हरि ओम, श्री राधे, हरि ओम, ओम। हले। साइड लाओ, साइड लाओ। हले, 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 हले। आई बारी रुकी आओ, आई। श्री राधे। हले, हले। थोड़ा गेम, गेम बोल। हले, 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 हले। थोड़ी होर बधा। हले, वॉल्यूम बधा। हले, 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 हले। थोड़ी खोल दे यार भाई, जोर लगा है। थोड़ा बधा आवाज। हले, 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 हले। हले, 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 हले। ठीक है। हरि ओम, श्री राधे, ओम, ओम, हरि ओम, श्री राधे, ओम, श्री राधे, ओम, श्री राधे, हरि ओम, ओम, नारायण, श्री राधे, ओम, हरि ओम, श्री राधे, हरि ओम, ओम, श्री राधे, हरि ओम, नारायण, ओम, हरि ओम, श्री राधे, ओम, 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 श्री राधे, हरि ओम, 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 हरि ओम। हले, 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 मश, हले, हले। ओम, हरि ओम, श्री राधे। श्री राधे, हरि ओम। ओम श्री राधे, ओम हरि ओम श्री राधे, ओम, ओम। गुरुर्ब्रह्मा, थोड़ा वॉल्यूम बढ़ाओ। गुरुर्ब्रह्मा, गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते, गोपेश गोपिका कान्त श्री राधाकान्त नमोऽस्तु ते। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास। कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। श्री रघुनाथ भगवान की जय। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। तो आइए सभी बड़े भाव से भगवान की सुंदर चर्चा में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। कल हमने बड़ा ही सुंदर तरीके से बड़े ही मर्यादित तरीके से हमने माँ वैष्णो, माँ जगदम्बा, माँ पार्वती की सुंदर झांकी को, माँ पार्वती की सुंदर उस लीला को बड़े ही मर्यादित तरीके से हमने देखा, उसका दर्शन किया। क्योंकि सत्संग ओह् चीज होंदी, वैसे भी आखे दा कथा दे विच भगवान दे सुंदर सुंदर जेह्ड़े त्योहार होंदे कथा दे विच, उ'नेंगी मनाना चाहिदा। सुंदर सुंदर लीला जेह्ड़ियां भगवान ने कीती दियां होंदियां, उ'नें लीला गी जरूर कथा दे माध्यम राहीं प्रदर्शित करना चाहिदा, क्योंकि आखदे सत्संग और कथा इक मात्र ऐसा साधन होंदा जित्थे भगवान 24 घंटे विराजमान होंदे, क्योंकि सत्संग जेह्ड़ी चीज ऐ, एह् बड़ी उच्ची और सुच्ची चीज ऐ। सत्संग दी जिन्नी महिमा कीती जाए, सत्संग दी उन्नी महिमा घट्ट होंदी। सत्संग ओह् चीज होंदी जिदे नाल बड्डे तो बड्डा पापी भी सत्संग सुनियै जेह्ड़ा ऐ, ओह् तरी जंदा। सत्संग दी इन्नी महिमा आखी दी ऐ। आओ, कुछ देर वास्ते भगवान नाम कीर्तन करी लेइए, ओह्दे बाद फिर अस बड़ा सुंदर भाव दे नाल भगवान दा नाम, भगवान दा तुहानू सत्संग सनाने आं। बोलो शंकर भगवान की जय। सोना जी सोना मेरा श्याम, नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम, नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम, नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम, नी मैं वारी जावां। मैं सना दा हा कि इस संसार दे विच भगवान कोलों ज्यादा सुंदर कोई भी नहीं है। भगवान दे कोलों इस संसार दे विच कोई सुंदर है? अधरम मधुरम नयनम वदनम सुंदरम। आहा, अधरम मधुरम नयनम हसितम मधुराधिपते, मधुराष्टकम बड़ा सुंदर है। इसी भी गागे जे गाने दा टाइम लग्गेआ ते जे भाव बनेआ ते। इस संसार दे विच सब तो सुंदर कोई चीज है जो भगवान है। जय हो। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम। हरि बोल, जय हो। जावां। हरि बोल। सोने दे नैन सोने नैना तो वारी जावां। सोने दे नैन सोने नैना तो वारी जावां। सोने दे नैन प्यारे, असी तां दिल दे हारे। सोने दे नैन प्यारे, असी तां दिल दे हारे। दिल दा मैं दस्सां की मैं हाल नी मैं वारी जावां। दिल दा मैं दस्सां की हाल नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोना वे सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोना नी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोने दे चरण सोने चरणा तो वारी जावां। सोने दे चरण सोने चरणा तो वारी जावां। सोने दे चरण सोने चरणा च शीश निवावां। सोने दे चरण सोने चरणा तो शीश नवावां। ब्रह्मा शिव करदे उसदा मान नी मैं वारी जावां। ब्रह्मा शिव करदे उसदा मान नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। ओदे तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। ओदे तो सोना ओदा नाम नी मैं वारी हरि बोल श्री राधे। जय हो, हरि बोल। जय हो। मुरली दी धुन मन मोहनी। सोने दी मुरली सोनी, मुरली दी धुन मन मोहनी। सोने दी मुरली सोनी, मुरली दी धुन मन मोहनी। सोने दी मुरली सोनी, मुरली दी धुन मन मोहनी। मुरली विच है जी राधा नाम नी मैं वारी जावां। मुरली विच बैठी राधा नाम नी मैं वारी जावां। मुरली विच है जी राधा नाम नी मैं वारी जावां। मुरली विच बैठी राधा नाम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। हरि बोल। सोने दे संगी सोने, तेरे रंग रंगी सोने। सोने दे संगी सोने, तेरे रंग रंगी सोने। सोना होंदा सतगुरु, सोना होंदा मुरली आह्ला, सोने होंदे भगवान। सोने दे संगी सोने, सोना भगवान होंदा, सोने होंदे भगवान श्री कृष्ण, भगवान श्री राम, भोले बाबा। ते भोले बाबा दे संगी कौन होंदे? संत लोग, भक्त लोग। आप ते ओह् सोना, लेकिन ओह्दे संगी भी सोने। सोने दे संगी सोने, तेरे रंग रंगी सोने। सोने दे संगी सोने, तेरे रंग रंगी सोने। संगतां हुन करन प्रणाम नी मैं वारी जावां। संगतां हुन करन प्रणाम नी मैं वारी जावां। ओदे तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। ओदे तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोने जो सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोना जी सोना मेरा श्याम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। सोने तो सोना ओदा नाम नी मैं वारी जावां। बोलो शंकर भगवान की जय। कहते हैं भगवान का नाम जो भक्त लेते हैं, भगवान उंदे पिच्छे पिच्छे चलदे। जेह्ड़े भगवान दे भगत होंदे, भगवान उं'दे पिच्छे पिच्छे चलदे। जि'यां कबीर दास हे ते "कबीरा मन निर्मल भया, कहत कबीर कबीर, पीछे पीछे हरि फिरे, कहत कबीर कबीर।" भगवान दे बड़े भक्त होए, भगवान दे बड़े ज्यादा भक्त होए। उं'दे विचों भगवान दे इक भक्त दा नाम ऐ सूरदास बाबा। बाबा सूरदास दा नाम सारेआं ने सुने दा? सूरदास जी दा नाम सारेआं ने सुने दा? हां। सूरदास बाबा होए, सूरदास बाबा जी दे चक्षु नहीं है, नेत्र नहीं है, अक्खां नहीं है हियां। लेकिन ठाकुर जी दे बड़े अच्छे भजन गांदे हे, पद गांदे हे। भगवान दे बड़े बड़े अच्छे भजन गांदे हे। थुआड़ी भाशा च भजन ते संतां दी भाशा च पद रचना, पद रचना करदे हे, पद गांदे हे। भगवान गी बड़े बड़े सुंदर पद गाइयै गांदे हे, भगवान गी बड़े बड़े सुंदर भजन सनांदे हे ते भगवान गी रिझांदे हे। जिन्नी देर तक असें इस जीवन दे विच लोकां गी रिझाने वास्तै गागे ते परमात्मा नहीं लब्भी सकदा। जियां गुरु नानक देव जी ने मर्दाने गी आखेआ, "मर्दानेआ, तू बड़ा सोहना गाना, लेकिन गाना कुदे वास्तै ऐ?" आखन लगा, "महाराज, मैं ते दुनिया गी रिझाने वास्तै गाना।" उन्नै आखेआ, "पगलेआ, दुनिया गी तू जिन्ना मर्जी रिझा, दुनिया ने इक ना इक दिन तेरे विचों नुक्स कड्ढी ओड़ना। रिझाना ऐ ते उस मुरली आह्ले गी रिझा, जे रिझाना ऐ ते उस बंसी आह्ले गी मना।" क्योंकि जे बंसी आह्ले गी मनाए दा होग ते चंगे रौह्गे, बंसी आह्ले कन्नै बाकफी बनाई दी होगी ते चंगे रौह्गे। दुनियादारी कन्नै बाकफी बनागे ते इत्थै गै रेही जानी, लेकिन जे मुरली आह्ले कन्नै बाकफी बनाई दी होगी ते ओह् अग्गें तक जानी। सूरदास जी बाबा जिंदे नेत्र नहीं हे, अक्खां नहीं हां, अक्खां दे अन्ने हे बेचारे, लेकिन भगवान गी बड़े बड़े सुंदर भजन आप बनाइयै सनांदे। मथुरा कौन कौन गेदा? मथुरा दे विच विश्राम घाट कु'नें दिक्खे दा? हैं? मथुरा दे विच विश्राम घाट ऐ। उस विश्राम घाट दे लागे द्वारिकाधीश भगवान दा मंदिर ऐ। दिक्खे दा? मथुरा दे विच द्वारिकाधीश भगवान दा मंदिर। हां, जि'नें ते दिक्खे दा, ओह् ते पुज्जी गेदे होने उत्थे। ते जि'नें नेईं दिक्खे दा, चलो यमुना माता गी सोची लैओ, जां बांके बिहारी सोची लैओ। हवेली च जंदे हे ते रोज पद गायन करदे हे भगवान दे। बड़े बड़े सुंदर भगवान गी गीत सनाने, हालांकि अन्ने हे। जेड़ा महापुरुष होंदा, उसी परमात्मा ने बेशक बाहरों अन्ना बनाए दा होंदा, लेकिन अंदरों दियां अक्खां होंदियां। तुस दिक्खी लैओ, बड्डे बड्डे महापुरुष होए, जिंदे बेचारेआं दे चक्षु हैनी हे, लेकिन वेदां दे विच पारंगत, वेद उ'नेंगी कंठस्थ, 18 पुराण उ'नेंगी कंठस्थ, जो मर्जी पुच्छी लैओ उ'नेंगी। वर्तमान समें दे विच साडे बड़े सुंदर इक संत न, उंदे बी चक्षु नेईं हैन, जिन्हां ने राम मंदिर दी गवाही दित्ती ही, हैं? हालांकि नेत्र नेईं है उंदे, लेकिन जिस समय राम मंदिर दी गवाही मंगी ही उंदे कोलों, ते महाराज ऐसे ऐसे उन्होंने श्लोकां दा प्रमाण दित्ता हा, ऐसे ऐसे श्लोकां दा प्रमाण दित्ता कि जज ने भी हत्थ जोड़े हे, "महाराज, थुआड़े ते नेत्र ने, तुस कि'यां जानदे?" एह् अंदरूनी लो होंदी भगवान वल्लों मिले दी। द्वारिकाधीश दी हवेली च जंदे हे ते पद रचना करदे हे भगवान दी, भगवान गी सनांदे हे। जिल्ले भगवान दी श्रृंगार आरती होंदी ही ना, इक आरती भगवान दी होंदी मंगला आरती, जेह्दे विच भगवान सुत्ते दे उठदे ऐ ते भगवान गी पानी पलांदे ते फिर भगवान दी आरती करदे। है कि भगवान उट्ठे न ते भगवान गी पानी पलाओ, ते सुत्ते दे उठदे भगवान दी मंगला आरती होंदी। फिर भगवान गी स्नान करांदे, भगवान गी दातुन करांदे इत्यादि जो बी मंदर दी सेवा होंदी। जि'यां साढ़े गुरु महाराज सवेरे पैह्ले 4 बजे आरती मंदर होंदी, मंगला आरती होंदी, लेकिन बाद च फिर गुरुदेव जी ने भगवान दा अभिषेक करवाना, फिर भगवान दे बड़ा सुंदर श्रृंगार करना, ते श्रृंगार करियै फिर भगवान दी श्रृंगार आरती होनी। इ'यां श्रृंगार आरती होंदी ही भगवान दी, सूरदास जी। ते सूरदास जी केह् करदे हे, जि'यां में पोथी पत्तरा चुक्के दा, ते सूरदास जी बी कच्छै पोथी पत्तरा मारदे हे, ते भगवान गी बड़े बड़े सुंदर भजन सनाने वास्ते आंदे हे। लेकिन इक बड़ी अचंभे आह्ली गल्ल ऐ, बड़ी अचंभे आह्ली गल्ल ही इक, कि सूरदास बाबा गी लभदा नेईं हा, लेकिन जिस वेले भगवान दी श्रृंगार आरती दे विच जंदे हे, ते जिसलै ओह् भगवान दा भजन गांदे हे, ते जेह्ड़ी भगवान दी कविता पद लिखे दा होंदा हा, भगवान ने जे लाल रंग दे कपड़े पाए दे होने, ते उं'दे भजन च लाल रंग आई जाना। बिना दिक्खे दे दस्सी ओड़ना उ'नें कि अज्ज भगवान ने लाल रंग दे वस्त्र पाए दे ऐ। जे भगवान ने काले रंग दे वस्त्र पाए दे होने, ते उ'नें दस्सी ओड़ना अज्ज भगवान ने काले रंग दे वस्त्र पाए दे। जे भगवान ने पीताम्बर पाए दा होना, ते दस्सी ओड़ना कि अज्ज भगवान ने, मुरली आह्ले ने पीताम्बर पाए दा। उत्थों दे जेह्ड़े सेवादार हे, उत्थों दे जेह्ड़े बच्चे पंत पुरोह्त हे, ओह् आखन लगे, "यार, एह् बाबा झूठ मारदा, इस बाबे गी लभदा नेईं, ते फिर इसी पता कि'यां लग्गी जंदा कि भगवान ने अज्ज एह्ड़े रंग दी ड्रैस पाई दी ऐ, एह् कीते दा?" आखन लगे, "चलो, अज्ज बाबे दी परीक्षा लेई जाए।" अज्ज सूरदास बाबे दी परीक्षा लेई जा दी ऐ। सूरदास बाबे जी ने जिसलै परीक्षा लेई, श्रृंगार आरती होई, अज्ज पंडा परोह्ता ने केह् कीता? भगवान गी नंगा खड़ेरी ओड़ेआ ते गले च मोतियां दी माला पाई ओड़ी, ते चिट्टे मोतियां दी माला पाई ओड़ी। जिसलै भगवान दे गले च चिट्टे मोतियां दी माला पाई, ते बाबा जि'यां बेचारा रोज सवेरे आंदा हा, बाबा आई गेआ। बाबा जिसलै आया, बाबे ने भगवान दा भजन सनाया, भगवान गी रजाया। लेकिन अज्ज बड़ी अचंभे आह्ली गल्ल होई कि बाबा ने इन्नी भगवान दी स्तुति कीती, भगवान दे इन्ने इन्ने अच्छे भजन गाए, पद रचना कीती, लेकिन अज्ज भगवान दा एह् निं दस्सेआ कि भगवान ने पाए दा केह्ड़े रंग दा सूट ऐ। सारे र्हान रेही गे, "बाबा, तेरे कोल इक गल्ल पुच्छिए?" बाबा आखन लगे, "पुच्छो, जे मिगी जवाब आंदा होग ते में देगा।" "बाबा, अड़ेआ तुस रोज सनांदे हे कि भगवान ने अज्ज एह्ड़े रंग दी ड्रैस पाई दी ऐ, अज्ज भगवान ने एह्ड़ा श्रृंगार कीते दा ऐ, लेकिन अज्ज तुसें अपनी कविता दे विच, अपने भजन च एह् निं सनाया कि अज्ज भगवान ने केह्ड़े रंग दी ड्रैस पाई दी ऐ।" ते सूरदास जी ने अपना गमछा, जि'यां एह् गमछा ऐ ना, सूरदास जी ने गमछा लेआ ते मूंहा अग्गें हत्थ रक्खियै ते हस्सन लगी पे। आखन लगे, "ना, ना, ना, मिगी ते पता गै निं लग्गेआ, में अज्ज ध्यान गै निं दित्ता कि भगवान ने केह्ड़ी ड्रैस पाई दी।" आखन लगे, "बाबा, ना, ना, तू सना, तू रोज सनांदा हा।" ते सूरदास जी ने मूंह अग्गें गमछा लेआ ते आखन लगे, "रैह्न देओ, कैं मेरा मूंह खलांदे ओ? छड्डो परे, केह् मूंह खोलना?" "ना, ना बाबा, तू सना।" महाराज, जिस समें सूरदास जी गी बड़ा फोर्स कीता, "महाराज, सनाओ, सनाओ, सुनेओ, बड़ी सुंदर, बड़ी सुंदर चर्चा ऐ, बड़ी सुंदर चर्चा, सुनेओ।" अज्ज जिसलै सूरदास जी गी पुच्छेआ, "महाराज, सनाओ, भगवान ने केह् पाए दा ऐ?" सूरदास जी गी लभदा नहीं, लेकिन अंदरों लो ही। सूरदास जी क्या आखा दे? सूरदास जी ने पद गाया, "आज दिखे हरि नंगम नंगा।" सूरदास जी आखा दे, "आज दिखे हरि नंगम नंगा, मोतिन माल गले उर माही, मोतिन माल गले उर माही।" आज दिखे हरि नंगम नंगा, गले माल मोतिन उर माही, पर छवि की उठत तरंगा। आहा गोस्वामियो, आहा, अग्गें ते तुसीं भगवान दी सुंदरता कपड़े पुआई टकाई ओड़दे हे, अज्ज ते भगवान नंग मनुंगे इन्ने सुंदर लग्गा दे ऐ। आज दिखे हरि नंग मनंगा, गले दे विच मोतियां दी सफेद रंग दी माला पाई दी ऐ, पर अज्ज गोस्वामियो, अज्ज ते भगवान दा पूरा तेज सानू लब्भा दा ऐ, तेज प्रकाश पुंज भगवान दा चमका दा ऐ। अग्गें ते तुस भगवान दे शरीर उप्पर कपड़े पुआइयै भगवान दा तेज ढक्की ओड़दे हे ते केवल मूंह दा तेज लभदा हा। अज्ज ते भगवान दा इक इक अंग, अज्ज भगवान दा इक इक अंग चमका दा ऐ। अधरम मधुरम, वदनम मधुरम, नयनम मधुरम, हृदयम मधुरम, गमनम मधुरम, मधुराधिपतेरखिलम मधुरम। आहा, भगवान, तेरे अधर, तेरे होठ बड़े सुंदर लग्गा दे ऐ, श्याम सुंदर। प्रभु, तेरा शरीर किन्ना सुंदर लग्गा दा, तेरे नयन किन्ने सुंदर ऐ। हे प्रभु, तेरा हृदय किन्ना सुंदर लग्गा दा ऐ। याद करो जरा अपने भगवान गी, जिस भी भगवान गी तुस मनदे ओ, जिस भी भगवान दे रूप दा तुस ध्यान करदे ओ, उस भगवान दा ध्यान करो, हूं अक्खां बंद करियै, कि मेरे कृष्ण दे पैर किन्ने सुंदर न, चरण किन्ने सुंदर ऐ। आहा, मेरे भगवान ने दिक्खो पैरां च झांझरां पाई दियां ते निक्के निक्के पैरां कन्नै चला दे न। थोड़ा भगवान दे पैरां दे उप्पर चलो, भगवान ने पीला पीताम्बर पाए दा ऐ। बड़ा सुंदर भगवान दा पीला पीताम्बर ऐ। कमर दे विच भगवान ने करधनी पाई दी ऐ। थोड़ा उप्पर चलो, भगवान ने गले दे विच दिक्खो वैजयंती माला पाई दी ऐ। गोड्डियां तक भगवान ने कमल दे फुल्लां दी माला पाई दी ऐ। भगवान ने गले दे विच सुन्ने दा हार पाए दा ऐ, तुलसी दी माला पाई दी ऐ। हैं? करो ध्यान भगवान दा, दिक्खो किन्ना सुंदर ध्यान भगवान दा होआ दा। थोड़ा उप्पर चलो, भगवान दी ठोडी किन्नी सुंदर लग्गा दी ऐ, भगवान दी जेह्ड़ी ठोडी ऐ किन्नी मधुर लग्गा दी ऐ। थोड़ा उप्पर चलो, भगवान मंद मंद मुस्कुरा दे, दिक्खो तुहानू वाजां मारा दे ऐ। भगवान मुस्कुरा दे, भगवान ने हत्थ च मुरली लेदी ऐ और मधुर मधुर उस मुरली दे विच अपनी फूक जेह्ड़ी ऐ ओह् सुट्टा दे और ओह् मुरली बज्जा दी ऐ। दिक्खो थुआढ़े कन्नां च मुरली दी आवाज पवा दी कि नेईं पवा दी? थोड़ा उप्पर चलो, भगवान दियां अक्खां कमल नयन। कल तुस सुना दे हे भगवान विष्णु ने 1000 कमला दे फुल्लां कन्नै भगवान शंकर दा तप कीता, पूजा कीती ते इक कमला दा फुल्ल भगवान ने लकाई लेआ हा। क्यों? परीक्षा लैने वास्ते। ते भगवान ने आखेआ, लोक मिगी आखदे न कि तेरी अक्ख कमला दे फुल्ल दे समान ऐ। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं। कमलनयन। भगवान दियां अक्खां जियां कमला दा पत्तर होंदा ना, जियां कमला दा पत्तर टेढ़ा होंदा ना, इयां करियै करो ते कियां बने दा होंदा, उसी प्रकार भगवान दी अक्ख इत्थों शुरू होंदी, इत्थै आइयै महाराज मुकदी ऐ। एड्डी एड्डी बड्डी मोटी भगवान दी अक्ख, ओह्दा ध्यान करो। फिर ध्यान करो भगवान ने कन्नां दे विच एह् जेह्ड़े पीले पीले कनेर दे फुल्ल लग्गे दे ना, भगवान ने कन्नां दे उप्पर इक कनेर दा फुल्ल टंगे दा ऐ। दिक्खो भगवान दी किन्नी सुंदर शोभा ऐ। इन्नी सुंदर चीज छड्डियै ते अस लोकां दे पिच्छे पेदे ऐं, साढ़े कोला बड्डा मूर्ख केह्ड़ा बंदा होई सकदा? सनाओ, इन्नी सुंदर छवि भगवान दी ऐ और ओह् परमात्मा कुतै बैठे दा नेईं ऐ, ओह् परमात्मा साढ़े अंदर गै बैठे दा ऐ। दिल विच वसना ऐ श्यामा ते रहना अक्खियां तो दूर, तुस की जानो श्यामा, मैं तां किन्नी मजबूर। आपे कहंदा सी मैं आवांगा, जाके खत भी ना पाया। किन्ना सुंदर भगवान दा स्वरूप ऐ, किन्नी सुंदर भगवान दी छवि ऐ। इस छवि दा ध्यान करना, इयां ध्यान करना, इसी गै ध्यान आखेआ। इयां गै अपने गुरु महाराज दा ध्यान करना कि मेरे गुरु महाराज दे चरण किन्ने सोह्ने ऐ, मेरे गुरुदेव दे, दिक्खो मेरे गुरुदेव दी जेह्ड़ी वस्त्र पांदे ऐ, उंदे वस्त्र दी केह् शोभा ऐ। मेरे सतगुरु दे गले दे विच फुल्लां दी माला ऐ, मेरे सतगुरु दे गले दे विच तुलसी दी माला ऐ, मेरे सतगुरु जिस बेले निम्मा निम्मा हसदे न, ते महाराज उंदी मुस्कान दे उप्पर ते बड्डे बड्डे देवी देवता भी संतां दी तारीफ करदे ऐ, संतां दियां स्तुतियां करदे ऐ। मेरे सतगुरु दे पग्ग दिक्खो सिरा पर कि'यां रक्खी दी ऐ, पगड़ी कि'यां रक्खी दी ऐ। गुरुदेव ने अपने सिरा पर जेह्ड़ा कपड़ा लेदा ऐ, ओह् कपड़ा किन्ना सुंदर ऐ। एह् ध्यान करो, इसी गै गुरु महाराज दा ध्यान आखेआ। पर अस जे नेईं करिए ते साढ़े कोलों बड्डा मूर्ख केह् ऐ? हम वैसे ही अपना संसार में व्यर्थ समा व्यतीत कर देते हैं। भगवान ने हमें बड़ी बड़ी सुंदर चीजें प्रदान करी हैं, लेकिन हम उन चीजों को नहीं स्वीकार करते। क्यों? क्योंकि हमें संसार अच्छा लगता है। जब तक हमें संसार अच्छा लगता है, तब तक भगवान के करीब हमारी करीबी नजदीकी नहीं हो सकती। जब तक हमें राम अच्छा नहीं लगेगा, तब तक हमें उसके प्रति प्रेम जागृत नहीं होगा। इसलिए राम कन्नै प्रेम करो, भगवान कन्नै प्रेम करो, क्योंकि आपका तन, आपका धन ज्यादा से ज्यादा आपके तन तक साथ देगा। थुआढ़ा जेह्ड़ा धन ऐ, ज्यादा तो ज्यादा आपके तन तक साथ देगा। आपका तन जो है, वो ज्यादा से ज्यादा मृत्यु तक साथ देगा। एह् जेह्ड़ा शरीर ऐ, जेह्दे पर बड़ा मान करने आं, कल बच्चा हा, जवान होया, अज्ज बुढ़ापा आई गेआ, एह्दे पर केह् मान करना? नहीं जिंदड़ी दा कोई भी बसाह, कि नीवां हो के चल बंदेआ। आपकी पत्नी ज्यादा से ज्यादा दरवाजे तक साथ दे सकती है, दरवाजे दे बाहर भी घर आह्ली नहीं जाई सकदी। थुआड़ी घर आह्ली भी बाहर तक साथ नहीं देई सकदी। जियां इक संत हे ना, ते इक बारी इक संत इक रस्ते उप्पर लंघा दे हे, ते इक डाकू हा, ते डाकू केह् करदा हा, पैह्ले बंदेआं गी मारदा हा ते फिर उ'नेंगी लुटदा हा। ते इक दिन कोई महापुरुष जा दे हे, सतगुरु वांगू कोई महापुरुष है हे, ते जा दे हे, ते गुरुदेव ने आखेआ, "भाई, मेरे कोल ते कक्ख नेईं ऐ।" आखन लगा, "बाबा, साढ़ा निजम ऐ, पैह्ले बंदे गी मारना ते फिर बंदे दी तलाशी लैनी। बाबा, मरने गी त्यार होई जा।" संत ने आखेआ कि यार, बड़े भाग्य से ये मनुष्य जन्म मिलता है, अड़ेआ अपना मनुक्ख जन्म कैसी बर्बाद कराना? जा अपने घर, अपने टब्बरा गी पुच्छी आ, जेह्ड़ा पाप मैं कराना ऐ, जेह्ड़ी बेईमानी दी कमाई मैं कराना ऐ, जिस समय मैं मरंग ते मेरे नाल परमात्मा दे घर मेरा कोई साथ देग, मेरे पाप च हिस्सा बंडाग कोई? जे मैं अपने टब्बरा वास्ते बेईमानी दे 10 रपेऽ कमाना ऐ, ते क्या ओह् बेईमानी दे जेह्ड़े 10 रपेऽ होने ऐ, उस 10 रपेऽ दा हिस्सा मेरा टब्बर बंडाग उप्पर जाइयै? ओह् चोर आखन लगा, "महाराज, तुस झूठ मारा दे ओ, तुस चलाकी करा दे ओ, ताकि मिगी गल्लां च पाओ ते पिच्छों तुस निकली जाओ।" आखन लगे, "नेईं यकीन आंदा ते भ्रा, इ'यां कर, इस पिपला दे बूह्टे कन्नै मिगी बन्नी ओड़ ते जा अपने घर पुच्छी आ अपनी घर आह्ली गी कि मेरा पाप दे बिच ओह् सैह्योग करग, जिसलै मैं मरंग ते मेरे पाप दी भागीदार बनग।" दौड़दा घर गेआ अपनी घर आह्ली कोल, अपनी घर आह्ली गी आखदा, "देवी, एह् सारा कुछ जिन्ना स्यापा कराना, तुगी खुश करने वास्ते कराना। जिस समय मैं मरी जांग ते क्या मेरे इस पाप दे विच भागीदार बनगी?" उन्नै आखेआ, "तू मेरे कन्नै फेरे ले हे, तू आखेआ हा ईमानदारी दी कमावां, बेईमानी दी कमावां, तेरी रक्षा करना, तेरा पालन पोषण करना मेरा फर्ज ऐ। मिगी पालना तेरा फर्ज ऐ, तेरे पाप दे विच हिस्सेदार बनना, एह् मेरा फर्ज नेईं ऐ।" अपनी मां कोल गेआ, "मां, एह् सारा जिन्ना मैं कम्म करा ना बेईमानी दा, जिस बेल्लै मैं मरी जांग ते उप्पर जाइयै मेरा तुस पाप बंडागे?" मां ने आखेआ, "जा पुत्तर, कम्म कर जाइयै, कैसियां गल्लां करा ना, एह् बाबें आह्लियां गल्लां निं करनियां होंदियां। जे बाबें आह्लियां गल्लां करगा ते टब्बर निं पलना।" अपने बच्चेआं कोल गेआ, "बच्चेओ, एह् सारा स्यापा थुआड़े वास्ते करा ना। क्या तुस मेरे इस पाप दे विच भागीदार बनगे?" बच्चेआं ने आखेआ, "पिता जी, तुसें सानू जन्म दित्ते दा, आपने हमें जन्म दिया है और पालना पोषणा करना भी आपका काम है। हुन सानू पालने दी बारी आई, तुहानू पाप पुन्न लब्भा दा?" ओह् डाकू दौड़दा आया ते संत दे चरणां च पेई गेआ, "महाराज, तुस सच्च आखदे ओ कि इस संसार दे विच कोई भी ऐसा मनुक्ख नेईं ऐ जेह्ड़ा साढ़े पाप दे विच भागीदार बनग। जेह्ड़ा पाप असें कीते दा, ओह्दे पाप दा फल सानू कल्ले भोगने पौना। जेह्ड़ा असें पुन्न कीता, उस पुन्न दा भागीदार अस बनगे ते सानू कल्ले गै ओह् पुन्न भोगने पौना ऐ। कोई एह् निं आखी सकदा कि मैं अपने पुत्तर कन्नै बड़ा प्रेम करना ऐ जां करनी ऐ ते अपने नाल मैं लेइयै जागी ते मेरे पाप और पुन्न दे विच हिस्सेदार बनग।" कुसै ने महाराज नेईं बनना। उत्थे फिर जमदूत डांग फेरदे आ। जमदूत 100 डांग मारन, 100 डंडा जमदूत मारे ते इक डंडा गिनदे आ। सोची लो केह् हालत होंदी होग उत्थे। तां मैं कल गा दा हा, "बुड्ढिये राम लैन आ गया ते बन्न गठड़ी," ते बुड्ढियां आखा दियां, "ना बई रामा, मैं नहीं जाना।" मैं आखेआ, "कैं?" आखन लगे, "उत्थे मार जे पैंदी बड़ी तगड़ी है।" मार ते बई पौंदी ऐ। ना थुआड़े तन ने साथ देना, ना थुआड़े धन ने साथ देना, ना थुआड़े धियां पुत्तरां ने थुआड़ा साथ देना, ना देना थुआड़ी घर आह्ली ने थुआड़ा साथ, ना देना थुआड़े सगे संबंधियां ने साथ, ना देना थुआड़ी जमीन जायदाद ने साथ। साथ जे कोई ने देना ऐ ते कु'न देना? बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। कहीं ना कहीं कर्मों का तो डर है ही ना। कुतै ना कुतै सानू कर्मों का डर है, कहीं ना कहीं हमें कर्मों का डर है, नहीं तो गंगा पर इतनी भीड़ क्यों है, हैं? कुतै ना कुतै सानू अपने कर्मां दा डर है, तां ते गंगा पर इन्नी भीड़ है। जो कर्म को समझता है, उसे धर्म को समझने की जरूरत नहीं होती। पाप शरीर नहीं करता, विचार करते हैं। पाप शरीर नहीं करता, विचार करते हैं। और गंगा विचारों को नहीं, सिर्फ शरीर को धोती है। हैं? एह्दा मतलब एह् नहीं गंगा दी महिमा नहीं है। भाई, लोग पुट्ठे अजकल, लोग मिंटां च दूआ मतलब कड्ढी लैंदे। तरेंगे वही जिनके मन में हरि है, तरेंगे वही जिनके मन में हरि है। मन में हरि है, मुख में हरि है। बोलो। तरेंगे वही जिनके मन में हरि है। और दूआ अंतरा क्या आखे दा? गंगा में नहाने से क्या पापी लोग तर गए, गंगा में नहाने पापी लोग तर गए। गंगा में नहाने से क्या पापी लोग तर गए, गंगा में नहाने से क्या पापी लोग तर गए। मछली क्यों ना तरी जिसका पानी में ही घर है, मछली क्यों ना तरी जिसका पानी में ही घर है। तरेंगे वही जिनके मन में हरि है, तरेंगे वही जिसके मन में हरि है। फूल चढ़ाने से क्या पापी लोग तर गए, फूल चढ़ाने से क्या पापी लोग तर गए। फूल चढ़ाने से क्या पापी लोग तर गए, फूल चढ़ाने से क्या पापी लोग तर गए। भंवरा क्यों न तरा, जिसका फूलों में ही घर है। भंवरा क्यों न तरा, जिसका फूलों में ही घर है। तरेंगे वही जिनके मन में हरि है। तरेंगे वही जिसके मन में हरि है। तरना उ'नें जिंदे मन च हरि ऐ, जेह्ड़ा भगवान दा नांऽ जपदे उ'नें पार जाना ऐ। बाकी इंसान गी पुन्न लब्भी सकदा, पाप लब्भी सकदा, लेकिन भगवान दा भजन इक ऐसा होंदा जेह्ड़ा इंसान दा पुन्न बी फूकी ओड़दा, पुन्न बी फूकी ओड़दा ते पाप बी फूकी ओड़दा। क्यों? पुन्न कीते दे होनगे ते स्वर्ग च जाना पौग। जिसलै स्वर्ग दे विच पुन्न दा लेखा जोखा होना, स्वर्ग मतलब 5 स्टार होटल, जिन्नी देर तक 5 स्टार होटल दे विच पैसे देओ, उन्नी देर तक ओह्दे च रवो। जिसलै पुन्न खत्म, पैसे खत्म, ते तुस गेट आउट। अरे ना, गेट आउट। जिन्नी देर तक पुन्न ऐ ते बैठी रवो, जिसलै पुन्न नेईं ते ओह् फिर केह् कढदे, एसी आह्ले हाल च कड्ढियै बाह्र मारदे, जाओ गर्मी च जाइयै सड़ो। इसलिए भगवान दा भजन करना, राम नाम जपना, भगवान दा नाम जपना, परमात्मा दी कीर्ति दा गान करना, एह् मनुक्ख दा लक्षण ऐ। बोलो संत भगवान की जय। निम्मी निम्मी तारेआं दी लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। निम्मी निम्मी तारेआं दी लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। निम्मी निम्मी तारेआं दी लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। उच्चियां सिंहासना ते मैया नूं बिठा के, याद करो बावे आह्ली गी, याद करो, याद करो उस वैष्णो देवी गी, याद करो अपनी मां गी जिन्ने सानू जन्म दित्ता, याद करो अपने सतगुरु गी। उच्चियां सिंहासना ते मैया नूं बिठा के, चंदना दा मां तैनू तिलक लगा के, चंदन दा मां तैनू तिलक लगा के, चंदन दा मां तैनू तिलक लगा के, फुल्लां दी मैह्की खुशबू, पुजारियां ने बूहा खोलेआ। फुल्लां दी मैह्की खुशबू, पुजारियां ने बूहा खोलेआ। निम्मी निम्मी तारेआं दी लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। हरि बोल श्री राधे। पवना दे बेड़े विच भजन नगाड़े। भवना दे बेड़े विच भजन नगाड़े। भगत प्रेमी बोलन मां दे जयकारे। तारे, भगत भरमी बोलन मो दे जकारे। जोतां दी जगमग लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। दीयां दी जगमग लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। निम्मी निम्मी तारेआं दी लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। हत्थ विच नारियल भेटां नूं लैके, हत्थ विच नारियल भेटां नूं लैके, हत्थ विच नारियल चुन्नियां नूं लैके, हत्थ विच नारियल चुन्नियां नूं लैके, फड़दा चरण मारो, पुजारियां ने बूहा खोलेआ। फड़दा चरण मारो, पुजारियां ने बूहा खोलेआ। निम्मी निम्मी तारेआं दी लो, पुजारियां ने बूहा खोलेआ। पुजारियां ने बूहा खोलेआ, पुजारियां ने बूहा खोलेआ। जयकारा मां बावे आह्ली दा। जोरियै बोलो, जयकारा लाओ। जयकारा मां बावे आह्ली दा। आओ, इक नच्चने आह्ला भजन गाने आं थोह्ड़ा जेहा, क्योंकि तुस नच्चे नेईं बड़े दिन होए। छोटा जेहा भजन लाया अज्ज, थोह्ड़ा जेहा घट्ट स्पीड च रक्खेआ। तो सारें ने मेरा साथ देना, मेरे पिच्छे पिच्छे सारें ने बोलना, सारें ने साथ देना, ठीक ऐ? जयकारा मां शेरां वाली दा। थुआढ़ा जोर नेईं लग्गेआ, हैं? तुस कुतै डरा दे ते नेईं? जयकारा मां बावे आह्ली दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। आओ सारे जने मेरा साथ देओ बड़े भाव दे नाल। जय हो, हरि बोल। थोड़ी आवाज दे अजय। मेरा नच्चने नू करदा जी, जियो अल्ले वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो अल्ले वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो मुरली वालेआ। जियो हारा वालेआ, जियो कुंडला वालेआ। जियो अल्ले वालेआ, जियो। जियो मुरली वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो हारां वालेआ। हरि बोल राधे। थोड़ी आवाज दो, माइक दी आवाज दो, माइक दी आवाज। राधे, हरि बोल। बड़े भाव से मस्ती में सभी उठ के नाचें, सभी भाव में गाएं। जय हो। कोरे कोरे कुच्चे बिच दही जमानिया। कोरे कोरे कुच्चे बिच दही जमानिया। मैं रिड़का तूं पी, जियो हल्ले वालेआ। मैं रिड़का तूं पी, जियो हल्ले वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो हारां वालेआ। हरि बोल, जय हो। जम्मू शहर दियां गवां मकानियां। जम्मू शहर दियां गवां मकानियां। और मैं चौहां तूं पी, जियो हल्ले वालेआ। मैं चौहां तूं पी, जियो हारां वालेआ। हरि बोल, जय हो। श्री राधे। हरि बोल। सोरे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। सोरे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। और तू बाबल मैं पी, जियो हल्ले वालेआ। तू बाबल मैं पी, जियो हारां वालेआ। श्री राधे। श्री राधे, हरि बोल। पीले पीताम्बर वालेआ मैं कहनी आं, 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 सोने नैनां वालेआ मैं कहनी आं, सोने नैनां वालेआ मैं कहनी आं। इक बारी फेरा पाई मैं लभदी रहनी आं, इक बारी फेरा पाई मैं लभदी रहनी आं। इक बारी फेरा पाएं लभदी रैह्नी आं, इक बारी फेरा पाएं लभदी रैह्नी आं। सोने हारां वालेआ मैं कैह्नी आं, सोनी झुल्ली वालेआ मैं कैह्नी आं। इक बारी फेरा पाएं लभदी रैह्नी आं, इक बारी फेरा पाएं लभदी रैह्नी आं। आर्यो जय हो। अजमल तारेआ पूतना विकारी, अजमल तारेआ पूतना विकारी। सदन कसाई दी आ गई बारी, सदन कसाई दी आ गई बारी। अजमल तारेआ पूतना विकारी, सदन कसाई दी आ गई बारी, सदन कसाई दी आ गई बारी। तू मर्जी दा मालक, तू मर्जी दा मालक, तू मर्जी दा मालक, कहना सच्चियां कैह्नी आं। पीले पतंबर वालेआ मैं कैह्नी आं, पीले पतंबर वालेआ मैं कैह्नी आं। सोने नैनां वालेआ मैं कैह्नी आं। ओ जल्दी जल्दी आईं, मैं लभदी रैह्नी आं। ओ जल्दी जल्दी आईं, मैं लभदी रैह्नी आं। आर्यो। आर्यो श्री राधे। बड़े भाव से मस्ती में झूमते हुए गाएं श्री राधे। जद निकले पिलनी दे वड़ना ऐ, निकले, निकले पिलनी दे वड़ना ऐ, निकले पिलनी दे वड़ना ऐ। मीरा बाई नाल बन बन खड़ना ऐ। जद निकले पिलनी दे वड़ना ऐ, मीरा बाई नाल बन बन खड़ना ऐ। नेड़े बेड़े नी, ओ मेरे बेड़े नी, नेड़े बेड़े नी, ओ नमस्तियां कैह्नी आं, पीले पतंबर वालेआ मैं कैह्नी आं। पतंबर वालेआ मैं कैह्नी आं। सोने नैनां वालेआ मैं कैह्नी आं। नैनां वालेआ मैं कैह्नी आं। मेरे घर वी आईं भटकदी रैह्नी आं। मेरे घर वी आईं भटकदी रैह्नी आं। साडे घर वी आईं भटकदी रैह्नी आं। साडे घर वी आईं भटकदी रैह्नी आं। सांवरी सूरत ने, सांवरी सूरत ने, सांवरी सूरत ने मेरी सुरत भुलाई ओए, मैं वी आई आं, झूठी नी पाई ओए। सांवरी सूरत ने मेरी सुरत भुलाई, मैं वी आई आं, झूठी नी पाई ओए। सांवरी सूरत ने मेरी सुरत भुलाई ओए, मैं वी आई आं, झूठी नी पाई ओए। सांवरी सूरत ने मेरी सुरत भुलाई रे, मैं वी आई आं, झूठी नी पाई रे। सांवरी सूरत ने, सांवरी सूरत ने, सांवरी सूरत ने मेरी होश उड़ाई वे, मैं वी आई आं, झूठी नी पाई वे। सूरत ने मेरी होश उड़ाई वे, मैं वी आई आं, झूठी नी पाई वे। सारे कैंह्दे तूं भोलेआं नूं ठगना ए, पर मैं की करां, मैं सोह्ना लगना ए, पर मैं की करां, सोह्ना लगना ए। की करां, मैं सोह्ना लगना ए। सारे कैंह्दे तूं भोलेआं नूं ठगना ए, पर मैं की करां, की करां, सोह्ना लगना ए। पर मैं की करां, मैं सोह्ना लगना ए, पर मैं की करां, सोह्ना लगना ए। ए हाय मैं की करां, मैं सोह्ना लगना ए। मैं की करां, मैं सोह्ना लगना ए। सारे कैंह्दे तूं भोलेआं नूं ठगना ए, पर मैं की करां, मैं सोह्ना लगना ए, पर मैं की करां, सोह्ना लगना ए। पर मैं की करां, मैं सोह्ना लगना ए। मैं की करां, मैं सोह्ना लगना ए। सांवरी सूरत ने, सांवरी सूरत ने, सांवरी सूरत ने मेरी होश भुलाई वे, मैं वी आई आं, झूठी नी पाई वे। सांवरी सूरत ने मेरी होश भुलाई वे। नीवीं पाई ओए, नीवीं पाई ओए, देवी आई आं क्यों नीवीं पाई ओए। सूरत ने मेरी होश उड़ाई वे, मैं भी आ गई आं क्यों नीवीं पाई वे। पीले पीताम्बर वालेआ मैं कहनी आं, पीताम्बर वालेआ मैं कहनी आं, तेरे घर भी आई मैं तकदी रहनी आं। तेरे घर भी आई मैं तकदी रहनी आं। बाल कृष्ण लाल की जय। तो आओ, संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने अपनी पवित्र वाणी दे नाल भगवान दा। हून भजन कल सनागा, क्योंकि हून समां होई गेआ, संत भगवान भी बैठे दे ऐ ते अपनी वाणी गी इत्थै विराम दिन्ना, क्योंकि संत बैठे दे होन। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। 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 चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। ओ कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम। हरि बोल, जय हो। जय हो। श्री राधे, हरि बोल। हे ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाए धागे। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाए धागे। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाए धागे। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाए धागे। धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां। जाना सब तो आगे, कत्तन वालड़ी माइये, चरखा राम नाम पिया बोल। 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 श्री राधे। जय हो। के ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। ना मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। मैं कत्तेआ, ना मैं पिंजेआ, ना मैं बनाया खेस। धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां, धर्मराज दियां चिट्ठियां आइयां। जाना पिया परदेस, कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। चरखा राम नाम पिया बोल, चरखा सीता राम बोल। ए कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। कत्तन वालड़िए माइये, चरखा राम नाम पिया बोल। चरखा राम नाम पिया बोल। चरखा राम नाम पिया बोल। ए चरखा राम नाम पिया बोल। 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 जय जय सीताराम चंद्र भगवान की। भाई, मिगी भी लाभ लैन दिया करो, मैं भी संत भगवान दा सुनना होंदा, मैं भी इंतजार करना कि चलो दिन आग ते देवी हुंदे कोलों सुनगे, मिगी भी लाभ लैन दिया करो, क्योंकि मैं भी संत भगवान कोलों सुनना चाहना। वैसे संत भगवान आइयै बैठे दे होन ते आप गाओ ते अपराध होंदा, पाप होंदा। संत आए दे होन, गाना नहीं चाहिदा, संतां कोलों लाभ लैना चाहिदा, संतां गी सनाना थोड़ा होंदा। संतां कोलों सुनना होंदा। किन्ना समां व्यर्थ होई गेआ, किन्ना कुछ सुनना हा देवी हुंदे कोलों, पर हून समां व्यर्थ नेईं करदे होए मैं इयो प्रार्थना करना कि भगवान दा सानू नाम सनाओ। जय श्री राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो सच्चिदानंद भगवान की, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की, शनि महाराज की, सियावर रामचंद्र भगवान की, पवन हनुमान जी महाराज की, सतगुरुदेव भगवान। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाईजे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम, जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बड़े भाग मानुष तन पावा। सबसे पहले मैं भगवान शंकर को प्रणाम करती हूँ। फिर मेरे परम पूज्य आदरणीय वंदनीय अर्चनीय सतगुरु के चरणों में वंदन करती हूँ। सारी संगत को राम राम। और राधा कृष्ण लक्ष्मी नारायण भगवान के चरणों में, भगवान श्री राम जी महाराज, शनि महाराज, हनुमान जी, सब देवी देवताओं को मेरा प्रणाम। अज्ज पंचम दिवस, छठवां, 6 दिन हो गए शिव महापुराण की कथा सुन रहे हैं, अमृत लूट रहे हैं, अमृत लूट रहे हैं। कबीर महाराज कहते, धन इकट्ठा करने से पहले पुण्य इकट्ठा करो। कबीर जी को एक बार भगवान ने दर्शन दिए। भगवान ने कहा कि भगत जी, कुछ मांगो। कबीर महाराज कहते, प्रभु, यदि देना है तो गरीबी दे दो। भगवान कहते, कमाल की बात है, सब लोग अमीरी मांगते हैं, जितना मर्जी कोई धनवान हो फिर भी सोचता कि खूब धन मिले हो। तुम कैसे आदमी हो कि गरीबी मांगते हो? कबीर महाराज कहते, प्रभु, यदि देना ही है तो गरीबी दो। मेरी इच्छा तो यही है कि प्रभु, साईं इतना दीजिए जामें कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, मेरा साधु ना भूखा जाए। हे प्रभु, मेरे घर में इतना धन देना जिससे मेरे आए अतिथि की, साधु ब्राह्मण की सेवा मैं कर सकूं। थोड़ी देर कथा सुनना, पर ये कि बेकार नहीं बना, हमने मन को बांदर बना रखा, हमने मन को बांदर बना रखा। जैसे बांदर है ना, एक बांदर था, एक पक्षी थी। बारिश हुई तो पक्षी को पहले पता था कि बारिश होएगी तो भीग जाएंगे। पक्षी का दिमाग बड़ा था। पक्षी ने क्या किया, चुन चुन के कंकड़ लाना, डाली डाली लानी तो घोंसला बना दिया पेड़ में। वृक्ष में के डाली में घोंसला बना दिया पक्षी ने, और उसी वृक्ष में एक बांदर रहता था। जब बारिश हुई तो फटाफट पक्षी अपने घर में चले गए। जैसे आप लोग, बारिश आई, तूफान आई, गर्मी आई, अंदर चले जाते एसी में। जैसे बारिश हुई तो पक्षी अपने घोंसले में चले गए, ठाट से बैठ गए। उसी डाली में, उसी पेड़ में एक बांदर था। बरसात हुई तो बांदर ठू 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 ठर रहा और पक्षी को देख रहा। पक्षी अंदर से देख रहे कि ठाट से बैठी अपने घोंसले में, मेहनत की ना, पुरुषार्थ किया, मेहनत नहीं करोगे तो कैसे सुख मिलेगा? अब पक्षी बोलती है उस बांदर से कि देख ले, मैं तेरे से छोटी हूँ, मैं तेरे से छोटी हूँ, मैंने चुन चुन के तिनका तिनका ला करके घर बनाया। देख ले, बारिश में मैं अपने घर में ठाट से बैठी हूँ। तू इतना बड़ा हो करके डालियां भी तोड़ता, खूब छलांगे भी मारता है, तूने अपने लिए घर ही नहीं बनाया। देख ले, तू भीग रहा, ठंड से ठर रहा। बांदर ने सोचा, मेरे को ताना दिया। बांदर ने क्या किया, पक्षी का डेरा, पक्षी का घर उजाड़ दिया। अब दोनों बारिश में ठरने लगे। पक्षी कहती, अब अच्छा लगा तेरे को? बांदर कहता है, तो अच्छा नहीं लगा, जब मैं भीग रहा हूं, तू आराम से तो अपने घर में बैठी है। ये हाल है साढ़े। 6 दिन हो गए कथा सुन करके, क्या फायदा हमारा पहले आके? ऐसे गोडों को भी थका देते, घर में सो जाओ। यदि आए हैं तो थोड़ी देर शांति से बैठो। देखो, जिनको सत्संग से प्रेम है, कितनी कितनी दूर आरएसपुरा से आए हैं हमारी बहनें गुरु महाराज के सत्संग सुनने के लिए। कितना प्रेम भगवान से होता है किसी को। हम पास में हैं और कोई देखो, हमारे महंत जी परिवार समेत 12 बजे आ गए महाराज के सत्संग सुनने के लिए। भक्ति करे कोई सूरमा, कल्ली आई हूं गुरु महाराज के प्रेम। जिन प्रेम कियो तिन ही प्रभु। सज्जनों, जो प्रेम होता ना तो पैर अपने आप चलते हैं। प्रेम होता है तो कोई हरकत करते तो गुस्सा आता है कि सुनने दो, पीने दो सत्संग के बोल, क्योंकि अमृत है। आपको कोई अभी नोट फेंके तो देखना आप कैसे दौड़ दौड़ के उठाएंगे। ये अमृत सत्संग के नोट है। कबीर जी ने कहा कि प्रभु, मुझे गरीबी देना, यदि आप देना ही चाहते तो मेरे जीवन में भक्ति जगे, बस भक्ति जगे। मैंने पहले चौपाई गाई ना, बड़े भाग्य मानुष तन पावा। ये मनुष्य जन्म बड़ी भाग्य से पाए हमने। हर योनि में भगवान से हमने प्रार्थना की हुई है कि हे परमात्मा, एक बार मनुष्य जन्म दे दो, जाके तेरा भजन करेंगे। सुर मुनि देवता, देवता लोग भी इसके लिए कहते दुर्लभ है। सुर दुर्लभ सदग्रंथ न गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा। ये परमात्मा ने हमको एक गिफ्ट दिया हुआ, साधनों का धाम है। अब मैं आपको विस्तार से समझाती हूँ, ध्यान दे के सुनना। ये साधनों का धाम है। ये शरीर मनुष्य जन्म, परमात्मा ने हमको एक साधनों का धाम दिया, जिससे हम कौन से साधन कर सकते हैं इस शरीर से? आप तीर्थ कर सकते हैं। ये भी भगवान के जो भक्त होंगे, जिनको प्रभु से प्रेम होगा, जिनको ज्ञान होगा, तीर्थ वही करेंगे। हमारे महाराज जी 12 ज्योतिर्लिंग कर लिए, सात पुरियां कर ली, क्योंकि उनको ज्ञान है। नित्य हवन करते, उनको ज्ञान है। और हम सुबह से क्या करते हैं? दो घड़ी सत्संग में आते तो भी नहीं आराम से सुन सकते कि बांदर की तरह कोई आया तो उधर देखते हैं, टेबल फैन की तरह हमने सिर को बना रखा, कोई इधर से आया तो उधर देखते हैं कि सूट कैसा पाया, फिर उस बहन को देखते बैठते कहाँ है, है कौन है, आई कहाँ से, बस इसी में सोच में चल समय बर्बाद हो रहा। फिर हमारा पहले आने का फायदा क्या? पहले आओ तो कुछ लो। विपत्ति प्रभु सोई घड़ी, जेहि विधि राम भजन नहीं होत। हनुमान जी महाराज कहते हैं, वो घड़ी दुख की है जिस घड़ी हरि भजन नहीं होता, ये घड़ी सुख की है। अब इस शरीर द्वारा मैं सुना रही थी कि चौपाई हमको क्या समझा रही है भगवान, कि साधन धाम मोक्ष कर द्वारा। ये परमात्मा ने साधनों का धाम दिया। इस शरीर द्वारा, शरीर तंदुरुस्त है तो गुरुओं की सेवा करो, मंदिर में जाकर के झाड़ू पोछा करो, बुजुर्गों की सेवा करो, माता पिता की सेवा करो, पति की सेवा करो, आदरणीय लोगों की सेवा करो, पूजनीय लोगों की सेवा करो। इस शरीर से सास ससुर की सेवा करो, और पास में धन है तो दान करो। जैसे हमारी माता रोज आती है, कुछ लेके आती है, थोड़ा थोड़ा नहीं लाती, बहुत कुछ लेके आती है, खाली नहीं आती। दान करो, घर में धन है, पवित्र होगा, बरकत होगी उसमें, वो बीमारियों में नहीं लगेगा, वो डॉक्टरों के घरों में नहीं भरना पड़ेगा, वो अच्छी जगह लगेगा यदि दान करें। ये साधन। फिर इस शरीर द्वारा हम साधन क्या कर सकते हैं? सत्संग में बैठ के तालियां बजा सकते हैं, सत्संग में बैठ सकते हैं, सत्संग सुन सकते हैं। फिर गुरु महाराज से गुरु मंत्र लेकर के हम सुमरण कर सकते हैं। उस मंत्र द्वारा हम परलोक सुधार सकते हैं, जिसके लिए मीरा जी कहती, "पायो रे मैंने पायो, राम रतन धन पायो, वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु।" गुरु बिना भवनिधि तरहि न कोई, ज्यों विरंच शंकर सम होई। गुरु के बिना कोई भव सागर से पार नहीं हो सकता, चाहे कोई ब्रह्मा समान, शंकर समान अपने आप को ज्ञानी कहे। गुरु जीवन में जरूर बनाना। गुरु के बिना तो हमारा हर कर्म निष्फल है। गुरु जरूर बनाना। मीरा जी कहती कि मैंने वो अनमोल वस्तु प्राप्त कर ली है गुरु कृपा से। मीरा जी गुरु कौन थे? संत श्री रविदास बाबा जी। लोगों ने बड़ा मीरा जी की बातें की, देखो इसका गुरु है तो कौन है? राजघराने की बेटी, राजघराने की बहू, और गुरु बनाए तो बड़ी चर्चा मीरा जी की की, लेकिन साधु होते ना, संत होते, फकीर होते, वो किसी के कहने से पीछे नहीं मुड़ते। हमारे लिए कोई बातें करे कि रोज सत्संग में तुरी हुई रहती, कल हम सत्संग आना ही छोड़ देते, क्योंकि हम कमजोर हैं। मीरा जी का बड़ा लोगों ने बड़ी चर्चा की, बड़ी निंदा की, इतना तक कि जहर का प्याला दिया, मीरा जी नाम नहीं छोड़ा, सत्संग आना नहीं छोड़ा। नाग का पिटारा भेजा, मीरा ने संतों का संग नहीं छोड़ा। आज मीरा जी का नाम चल रहा है। इसलिए गुरुमुख बनना। मीरा जी कहती, "पायो रे मैंने पायो, राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु, वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु।" एक बार गुरु महाराज जी, मीरा जी के गुरु, अपने गुरु महाराज के पास गए दर्शन करने। रविदास महाराज चमड़े का काम कर रहे थे, क्योंकि जो कर्म अपना वो कर रहे थे। संत लोग अपने कर्मों से पीछे नहीं हटते, वो अपना कर्म करते हैं। कबीर जी कपड़ा बुनते थे, उनका कर्म था। रविदास महाराज चमड़े का काम कर रहे थे, मीरा जी आई, जैसे गुरु ऐसे शिष्य। मीरा जी ने प्रणाम किया, "गुरु महाराज जी चरणामृत दो।" गुरु रविदास ने जिस पात्र में वो चमड़ा घिस रहे थे, उसी पात्र से मीरा जी को चरणामृत दिया। मीरा जी धन्य हो गए, पिया, कुछ सोचा ही नहीं, बिना विचारे गुरु महाराज ने दिया वो अमृत प्रसाद है, अमृत चरणामृत है। तो ही मीरा जी को भगवान ने अपने अंदर समाया। भगवान कहते हैं, "जो गुरु का भक्त हो, मेरा भी भक्त है। जो गुरु से बेमुख हो, मुझे कभी नहीं पा सकता।" एक कुंभा और कुम्हार दोनों दंपत्ति, गरीबी बड़ी थी, लेकिन प्रभु भक्ति अपने अंदर ज्यादा। फिक्र इस बात का कि कहीं हमारा भजन कम ना हो, बस इस बात का फिक्र। ज्ञानी होते ना, संत होते, भक्त होते, वो इस बात का फिक्र करते कहीं भजन में त्रुटि ना आए, बस। बाकी दुनिया जाए भाड़ में, दुनिया को कोई खुश नहीं कर सकता। अरे, हम दुनिया को खुश करेंगे, हम किसको खुश कर सकते, कब तक? दुनिया की परवाह नहीं करनी। एक बार भगवान शंकर से माता पार्वती कहती कि प्रभु, लोग कहते हैं कि कैलाश पर्वत में रहते, मड़िये मशाणों में रहते, करते ही कुछ नहीं है। थोड़ा सा लोगों को मुंह बंद करें, ऐसा करे। भगवान ने कहा, "देवी, दुनिया को तो खुश नहीं कर सकती, मैं भी नहीं कर सकती।" माता कहती, "क्यों नहीं कर सकते प्रभु?" भगवान शंकर कहते कि देखना चाहती है? कि हाँ प्रभु। भगवान ने कहा, "चलो सैर करते हैं।" भगवान शंकर, गणेश जी, नंदी महाराज, माता पार्वती चल दिए सैर करने। सब लोग धीरे धीरे जा रहे थे अपनी हरि चर्चा करते करते, क्योंकि भगवान शंकर हरि चर्चा में हर समय रहते हैं, कथा सुनाते रहते हैं। हमारे महंत जी आज सत्संग में आए, सुबह के आए बेचारे। इन्होंने सोचा कि 12 से 4 होगा सत्संग, तो इनको महाराज से काफी प्रेम है, इसीलिए महाराज मिलने आए थे। तो पहले महाराज वहां बैठे थे, अब कहते कि थोड़ा हाजरी सत्संग में भी लगाएं, क्योंकि ये खुद संत है, महापुरुष है, वे महंत जी हैं। इनके कई काम होते हैं, बिजी रहते हैं, फिर भी सत्संग में आते हैं। संतों से प्रेम है, संतों के पास बैठते हैं, संतों का संग करते हैं। भगवान शंकर जी जा रहे थे, अपना सफर कर रहे थे, हरि चर्चा चल रही थी, तो लोग कहते, "देखो कैसे बेवकूफ है, सारे के सारा टब्बर पैदल चलिए, सवारी पास में। जब इन्होंने इस बैल पे चढ़ना नहीं था तो क्यों इसको धक्का ला के?" भगवान शंकर कहते, "माता पार्वती सुन ले, चलो पार्वती तुम पैदल चलो, मैं इस नंदी के ऊपर बैठ दूं।" भगवान शंकर नंदी महाराज के ऊपर बैठे, चल रहे, माता पार्वती गणेश जी पैदल, हरि चर्चा चल रही है। थोड़ा आगे के गांव में गए, मोहल्ले में गए, आगे वाले मोहल्ले वाले कहते, "कैसा बेवकूफ है, हट्टा कट्टा तकड़ा मुस्टंड पड़ा, पत्नी और पुत्र पैदल जा रहे हैं तो अपने आप उसके ऊपर, बैल के ऊपर बैठ के जा रहा है, इतना हट्टा कट्टा तकड़ा।" भगवान ने कहा माता पार्वती से, "सुनती रहना तू, चलो पार्वती तुम ऊपर आओ।" माता पार्वती भी नंदी महाराज के ऊपर आए, बैठे। माता, बड़ी प्रार्थना आप लोगों से, एक तो आप आती लेट है, फिर जल्दी जल्दी मत्था टेको तो चुपचाप बैठ जाओ सारी। कैसे दोनों के दोनों निर्दयी माता पिता, बेटा बेचारा पैदल जा रहा, ये दोनों हट्टे कट्टे तकड़े मुस्टंड पड़े तो इस बैल के ऊपर चढ़ के जा रहे। माता पार्वती से कहते भगवान शंकर, "सुन ले, चलो नंदी तुम भी आओ, गणेश जी तुम भी आओ ऊपर।" गणेश महाराज जी भी तीनों, भगवान शंकर, माता पार्वती, गणेश महाराज जी भी तीनों नंदी महाराज के ऊपर बैठ गए। नंदी महाराज धीरे धीरे चल रहे, हरि चर्चा चल रही है, क्योंकि भगवान शंकर हरि चर्चा से बिना कुछ करते ही नहीं, निरंतर सत्संग चलता था। जैसे आगे गए, तीसरे मोहल्ले में जब पहुंचे, गांव के लोग बोले, मोहल्ले के लोग, "कैसे निर्दयी तीनों के तीनों, तीनों के तीनों इस बैल के ऊपर चढ़े, बेचारा बैल की मत मार दी इन्होंने।" भगवान शंकर माता पार्वती से कहते, "देवी, ए दुनिया है, सुन रही तू, इस दुनिया को कोई खुश नहीं कर सकता। आज आप करेंगे किसी के मन की, कल नहीं होएगी, आप बेकार हो जाएंगे, आपकी कोई कदर नहीं रहेगी, बिल्कुल भी नहीं, जीरो हो जाएंगे आप। इसलिए खुश करना तो गोविंद को करो।" हमारे महाराज जी हर बार यही कहते हैं कि दुनिया वालों को क्या खुशी करेंगे, ये तो मोही लोभी दुनिया है, स्वार्थी दुनिया है। खुश करना तो गोविंद को खुश करो, अपनी अंतरात्मा को खुश करो। कोई नहीं हमारा, बहू, बेटी, बेटे, पति, पत्नी, अपना तो एक राम है, अपना ये सत्संग है, ये सत्संग हमारा, बाकी कोई नहीं। आप आपसे पहले बहुत लोग चले गए इस बावे से। आज आप हैं, आपके बाद औरों का राज होगा इस बावे में। इसलिए नाम जपना, नाम की कमाई करना। राम, कुंभा कुम्हार दोनों धर्म पत्नी थी, भजन करते थे बस निरंतर, ज्यादा भजन। संतों का संग मिलना, संतों का संग करते, गुरुओं का संग करते हैं, बाकी अपना बस जप करते, ध्यान करते, भजन करते। अग्ग लगे दुनिया में खसमां नूं खाए, ये दुनिया किसी की बननी नहीं, ना बनेगी तो साड़ी कदों बनेगी? हम लोग क्यों अपना समय बर्बाद करें इनके पीछे? किस लिए करें? हमारे साथ ना कोई जमा ना कोई मरेगा। 2 दिन आप बीमार होके देखो, कितना प्यार आपसे लोग करते, परिवार के लोग, तीसरे दिन आपको कोई पूछेगा नहीं कि दुनिया हमारी कब बनेगी। कुंभा कुम्हार दोनों बस भगवान का भजन करते। मजदूरी करनी, दिहाड़ी करनी, बस जितना पैसा मिलना, भोजन, बस राशन लाना, भोजन दो टाइम का खाना और ज्यादा भजन करना। कोई साधु ब्राह्मण आ गए, उनकी सेवा करना, बाकी ज्यादा मतलब ही नहीं दुनिया से। दुनिया से मतलब ही नहीं। अपनी दिनचर्या इंसान की इस तरह बनाना चाहिए कि ज्यादा भजन होए। दुनिया में नहीं फंसना, दुनिया में नहीं रचना। ये स्वार्थी है दुनिया। एक दिन क्या हुआ कि कुंभा कुम्हार किसी सेठ के घर, किसी सेठ ने बोला, "भाई, मेरा खूह खोदो।" हैंड पंप जिसको बोलते हैं, बोर। कुंभा कुम्हार दोनों दंपत्ति सेठ के घर खूह खोदने लगे, बोर खोदने लगे। जब गड्ढा काफी गहरा हो गया तो ऐसी बरसात हो रही, जैसे आजकल बरसात का समय है। बरसात हो रही थी, दोनों दंपत्ति नीचे से कुम्हार खोदता, ऊपर लौंडे तसले भर भर के देता, उनकी पत्नी बाहर फेंक दी। अब बरसात हुई तो पानी खूब हो रहा था, बरसात हो रही थी, कुम्हार जी नीचे गड्ढे में थे, मिट्टी धसी तो गड्ढे में दब गए। अब उनकी पत्नी रोए, चिल्लाए, तड़फे कि मेरे पति को बाहर निकालो, हाय मेरी कोई मदद करो, मेरे पति को बाहर निकालो। लेकिन ये दुनिया कोई उनकी मदद करने नहीं आया, किसी ने उनके पति को बाहर नहीं निकाला। कुम्हार की पत्नी ऊपर बैठ के बस अपने गुरुदेव को याद करने लगी, भगवान को याद करने लगी। बस निरंतर गाते थे, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम। हे सतगुरु, मैं आपकी शरण हूँ। हे हरि, मैं आपकी शरण हूँ, मेरी लाज रखना, मेरी लाज रखना परमात्मा, मेरा आपके सिवा कोई नहीं है। हर समय आपका चिंतन करती हूँ। भगवान कहते हैं, अहम भक्त पराधीना, कि मेरा हर समय मेरा भक्त नाम लेता है, मुझे याद करता है, मेरा सुमरण करता है, मेरा ख्याल करता है। ख्याल हमारा अपने परमात्मा की तरफ होए, अपने गुरुदेव की तरफ होए हर बार बस। इसलिए भगवान कहता है, अहम भक्त पराधीना, मेरा भक्त मुझे हर बार याद करता है, मेरा सुमरण करता है, मेरा भजन करता है, मेरा चिंतन करता है। इसलिए भगवान कहते हैं कि मैं सोचता हूं कि मैं अपने भक्त का ऋण कब चुकाऊं। अब कुम्हार की पत्नी ऊपर बैठ के भगवान से प्रार्थना करती है कि हे परमात्मा, हे सतगुरु, हम आपका नाम जपते हैं, हमारा और तो कोई भी नहीं है। आप इस गड्ढे में भी है, आप चाहो तो अपने भक्त की रक्षा कर सकते हैं, लेकिन मैं उनकी पत्नी हूँ, मेरे पति देव है। देखो, पत्नी की प्रार्थना में कितनी ताकत होती है। एक पतिव्रता स्त्री में वो पावर होती है जो एक योगी में होती है, एक सन्यासी में होती है। वो पावर एक पतिव्रता स्त्री में होती है। हे परमात्मा सतगुरु, मेरे पति इस गड्ढे में दब गए हैं, आप रक्षा करना उनकी, क्योंकि हमारा आपके सिवाय और कोई भी नहीं है। बस दिन रात कुम्हार की पत्नी भगवान से, सतगुरु से यही प्रार्थना करती कि बस हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम। बस बेचारी दिन रात भगवान से प्रार्थना करती अपने पति के लिए कि हे परमात्मा, हे सतगुरु, मेरे पति की रक्षा करना उस गड्ढे में। विश्वास पूरा अपने गुरु के ऊपर, विश्वास पूरा अपनी भक्ति के ऊपर। जब तक अपनी भक्ति के ऊपर विश्वास नहीं होगा, तब तक हम फिसलने से नहीं बचेंगे। जब हमारा मन डामाडोल हो जाता है, तब हम फिसल जाते हैं। लेकिन भक्ति पर विश्वास है, गुरु पर विश्वास है, भगवान पर विश्वास है, हमारी श्रद्धा दृढ़ है, तो हमारी भक्ति कायम रहेगी। एक बार क्या हुआ, लोग भूल गए बेचारी के, बस नाम जपती अपना हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम। एक बार संत महापुरुष वृंदावन से आए, चतुर्मास काटने के लिए वन जा रहे थे। पहले लोग, संत महापुरुष चतुर्मास काटने के लिए जंगल जाते थे। इन दिनों ये चतुर्मास चला हुआ आजकल। क्या हुआ, भगवान की कृपा से कि रात हुई संतों को, तो उसी जगह में संतों का आज रहना हुआ। देखो, भगवान कृपा करनी करान वाला परमात्मा। उसी जगह में संतों ने अपना आज डेरा रखा कि आज इधर ही लंगर प्रसाद बनाएंगे, तो कल सुबह आगे मार्ग करेंगे। रात को जैसे भोजन बनाया, प्रसाद बनाया, संत सब सो गए। लेकिन जो संतों के गुरु थे महंत जी, वो सोए नहीं है, वो पाठ कर रहे थे। कभी साढ़े महाराज जी, हम देखते कि रात को सोते ही नहीं है, सुबह के टाइम सो जाएंगे लोग, हम लोग उठते हैं, वो सोते हैं। तो कई लोग बोलते हैं, "महाराज सुत्ते ही रैंह्दे, 8 बजे तक उठते ही नहीं है।" अरे, रात को सोते ही नहीं है तो सोना कब है? सारी रात नहीं सोते कभी। तो संत जी बैठे थे, गुरु जी ध्यान में बैठे थे, रात को सब संत सो गए थे, चेले। गुरु महाराज जी बैठे थे, तो उस गड्ढे से घास भी जम गया था, घास भी जम गया था। किसी को पता नहीं था कि यहाँ खूह था, इधर कोई आदमी दबा है, कोई पता नहीं। बात भूल भाल गए थे सारे लोग। अब उस जगह से आवाज आ रही अंदर से, "हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम।" उस जगह से जब आवाज आ रही थी, संत ने ध्यान से सुना। संत ने कहा कि हरि शरणम, गुरु शरणम, कोई आवाज आ रही है। संत जी इधर उधर देखते, कोई भी नहीं है, जंगल है। फिर संत ने और सुना, क्योंकि रात को जब, क्योंकि शांत वातावरण होता है, रात को थोड़ी सी आवाज भी ज्यादा सुनाई देती है। संत ने कहा अपने शिष्यों से उठा के कि भई, ये जगह खोदो। ज्यों ज्यों शिष्य ने जगह खोदी, वहां पे खोदी खोदी जगह, ज्यों खोद रहे त्यों और आवाज आ रहे, ज्यों जगह खोद रहे त्यों आवाज आ रहे। अब गड्ढा गहरा हो गया, देखते कि नीचे कुम्हार ऐसे बैठे समाधि में, तो भगवान उनके पास बैठे। भगवान हरि उनके पास बैठे और कुम्हार की समाधि लगी, गा रहे हैं, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम, गुरु शरणम। जब देखा तो नीचे ऐसे आसन लगा के बैठे, सुन्न हो गए, समाधि लगी हुई कई वर्षों से। और भगवान हरि उनके पास बैठे, जैसे संतों ने देखा, हरि वहां से अलोप हो गए। भगवान वहां से अलोप हो गया। संतों ने उन भक्त को पकड़ा और बाहर निकाला। संत जी सुन्न हो रखे, शरीर में है ही नहीं है, भगवान में लीन है, भक्ति में। जब हिलाया हुलाया तो होश में आए। होश में आए तो पता किया कि कौन है, कौन है। फिर बाद में उनकी पत्नी आई, पत्नी ने सब कुछ सुनाया कि ये मेरे पति है, ये मेरे पति है, ऐसा ऐसा मिट्टी गड्ढा खोद रहे थे तो मेरे पति मिट्टी के नीचे दब गए गड्ढे में, किसी ने मेरी मदद नहीं की। और ये आज देखो सुरक्षित बचे हैं। ये संत कृपा, गुरु कृपा और हरि कृपा है। कहने का भाव, आपका भजन, हमारा भजन जब मजबूत होगा, कोई हमारा बाल बांका नहीं कर सकता। आप कहीं भी होंगे, प्रहलाद को गरम खंभे से बचाया, प्रहलाद को गरम खंभे से भगवान ने बचाया। मीरा को लोगों ने जहर दिया, मीरा जी ने अमृत समझ करके पिया, लेकिन मीरा नहीं मरी। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। ओ पापी मन कर ले भजन। अपने मन से हर बार कोशिश करनी चाहिए कि कहना कि हे मेरे पापी मन, तो मन ही पापी है ना, थोड़ा दुख आए तो घबरा जाता है, किसी ने कुछ कह दिया तो गुस्सा आ जाता है, क्योंकि कलयुग का प्रभाव है, अपने सारों की बात हमको भी होता है। मन की तरफ भगवान कहते हैं अर्जुन से, अर्जुन, अपने मन को देखो हर बार कि मेरा मन कहाँ जा रहा है। दुनिया जो मर्जी बोले, हम दुनिया को खुश नहीं कर सकते, ना कोई दुनिया को खुश कर सका, ना किसी ने किया, ना किसी से दुनिया खुश होएगी, ना कोई जमा। बस अपने आप को खुश रखो, अपना भजन कायम होगा तो जरूर भगवान कभी ना कभी कृपा करेंगे, हमारा भजन कायम होगा। ओ पापी मन कर ले भजन, ओ पापी मन कर ले भजन, एक दिन तू पछताएगा जब पिंजरे से हंसा निकल जाएगा जब। बस ਐਵੇਂ ਹੀ इंसान पागल होए फिरदा उधर उधर। अपने आप से मिला कर ले बस, एक दिन तो पछताएगा, क्योंकि उस टाइम भजन नहीं कर पाओगे, उस टाइम दान नहीं कर पाओगे, उस टाइम तीर्थ नहीं जा सकोगे, अभी जा सकते। ओ पापी मन कर ले भजन, ओ पापी मन। कर ले भजन, एक दिन तू पछताएगा जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। सब गाइए बड़े भाव से। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। नरोल श्यामा मैं रुल गया, तेरे नाल प्यार पाके भुल गया। नरोल श्यामा मैं रुल गया, तेरे नाल प्यार पाके भुल गया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रोलिया। बिच लाज बचाइसी, बड़ी सभा बिच लाज बचाइसी। दस्सो सजनियो, मैं केड़ा रुलेआ, मेरे नाल प्यार पग केड़ा तुलेआ। दस्सो सखियो, मैं केड़ा रुलेआ, मेरे नाल प्यार पग केड़ा तुलेआ। प्यार पाया सी दिल में बिचारी ने, प्यार पाया सी दिल में बिचारी ने, कुछ देरां विचों दर्श दिखाया सी, उन देरां विच दर्श दिखाया सी। दस्सो सखियो, मैं केड़ा रुलेआ, मेरे नाल प्यार पग केड़ा तुलेआ। ओ दस्सो सखियो, मैं केड़ा रुलेआ, मेरे नाल प्यार पग केड़ा तुलेआ। श्री राधे, हरि बोल। दारो श्यामा मैं रुल गईया, तेरे नाल प्यार काके भुल गईया। दारो श्यामा मैं रुल गईया, तेरे नाल प्यार काके भुल गईया। ओ दस्सो सखियो, मैं केड़ा रुलेआ, मेरे नाल प्यार काके केड़ा भुलेआ। दस्सो सखियो, मैं केड़ा रुलेआ, मेरे नाल प्यार काके केड़ा भुलेआ। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओम, ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजा मूलं गुरु पदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु किरपा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की, गौरी गणेश भगवान की जय, उमा महेश भगवान की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय। जयकारा श्री बाबे आली माता बोल सांचे दरबार की जय। जयकारा सूरज पुत्री तप्ती मैया दा बोल सांचे दरबार की जय। जयकारा वैष्णो देवी दा बोल सांचे दरबार की। शिव महापुराण की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। बदलो भला जे कोई। चुपचाप बैह के रोई। बदलो भला जे कोई। चुपचाप बैह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई। अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। आजा, आजा, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 बोल शंकर भगवान की जय। नारायण, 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 नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच गंगा जमुना दे संगम तीर्थ राज प्रयाग। सूत जी महाराज 88,000 ऋषि मुनियों को कहते हैं, ऋषियों, शिव महापुराण की कथा सारे पापें दा नाश करदी। पाप जिसले बंदे दे घटन, फिर ओह्दा कथा च मन लगदा, पूजा च मन लगदा। जिन्ना चिर मनुक्ख दे अंदर न्हेरा होवे, ओह्दा ना कथा च मन लगदा, ना पूजा पाठ च मन लगदा। कि भगवान ने बड़ा सुंदर आखे दा, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट छल छिद्र न भावा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम। ते भगवान आखदे, निर्मल मन। जिन्ने धड़ी मन उप्पर मैल ऐ, ओह् मन भटकदा। आखदे, केईं बारी आखदे ना, "मेरा मन भटकदा रौंह्दा।" मन मैला ऐ, मैला मन भटकदा। फिर अस एह् बी आखने, "मेरा मन पूजा पाठ च निं लगदा, मन मैला ऐ।" फिर एह् बी आखने, "मेरा मन कथा च बी निं लगदा, मन मैला ऐ।" जिस दिन मन निर्मल होए, शुद्ध, शुद्ध मन, शुद्ध मन दी केह् नशानी ऐ? शुद्ध मन जेह्ड़ा होंदा ना, ओह् अंदरा बड़ा संतुष्ट होंदा। पैह्ली नशानी शुद्ध मन दी नशानी ऐ कि ओह् अंदरा बहुत संतुष्ट इंसान ऐ। एह् शुद्ध मन दी नशानी। फिर शुद्ध मन दी नशानी ऐ कि भगवान दी कथा कुतै बी होवे, उत्थै ओह् पुज्जी जंदा। शुद्ध मन, मैला मन, मैला मन ते कथा च बी नेईं। मैला मन होंदा कैह्दे कन्नै? झूठ मारने कन्नै, छल कपट करने कन्नै। अच्छे गुरुएं संतें दी गल्ल नेईं मनने कन्नै मन मैला होंदा। शिव जी सती गी बार-बार कथा सना दे, सती दा मन कथा च नेईं लगदा। कैह्ली कि सती ने झूठ मारे दा हा, सती ने पति कन्नै कपट कीते दा हा। कथा च कि'यां मन लगदा? ओह् चीज अंदरा खा दी। उ'ऐ सती जिसले दूसरे जन्म च पार्वती बनी ते आपूं जाइयै आखा दी, "हे महादेव, मिगी राम कथा सना।" पैह्ले जन्म च कि दूए जन्म च? उस जन्म च ओह्दा मन शुद्ध होई गेआ। प्रायश्चित करने कन्नै मन शुद्ध होई गेआ। तां करियै शिव जी आखा दे कि देवी, पिछले जन्म च मी बार-बार तुगी कथा सनांदा हा, तू सुनदी नहीं। इस जन्म च तू आपूं तरले पा दी, बार-बार प्रार्थना करा दी। और उस्सा दिन देवी उस बंदे दा जन्म महान बनदा, धन्य बनदा, जिस दिन ओह् भगवान दी कथा सुनदा। क्योंकि श्रवणम जेह्ड़ी ऐ, ओह् पैह्ली थोड़ी बार बरीक ऐ, मुट्टी बार, मती बार। जद भगवान गी प्यारी गै भक्ति ऐ, भक्ति बगैरा जद ओह् खुश गै नहीं होंदा, भक्ति बगैरा ओह् कुसै गी मिलदा गै नहीं, फिर अस बी कुसै अच्छे संत महापुरुष गी पुच्छचै कि महाराज, भक्ति कि'यां मिलदी, भगत बंदा कि'यां बनदा? आखे दा ना भगवान, कह रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाथा। श्री राम जय राम। बोलो। शिव जी आखदे, "पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं 100 बारी प्रणाम करना।" श्री राम जय राम, श्री राम। पर थोड़ी स्पीड बड़ी, फिर मिगी स्पीड आह्ली गल्ल सनाने दो। कोई जनानी जेह्ड़ी स्पीड आह्ली होंदी कि मेरे बंदे दी स्पीड बड़ी ऐ। श्री राम जय राम। राम आखना ते इत्थै पुज्जे राम, हिरदे च पुज्जे। जीभा कन्नै निं आखना, जीभा कन्नै निं। कि'यां आखना? श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम। भगवान आखदे, जेह्ड़ा राम राम आखदा, उसी राम तुप्पन निं जाने पौंदा। राम इक दिन तुपदा तुपदा ओह्दे घर आई जंदा। भिल्लनी कदूं राम तुप्पन गेई ही, पर राम तुपदा तुपदा ओह्दी झुंपड़ी च आया। गांदे निं तुस? ओ मेरी झुंपड़ी दे भाग अज्ज जाग जान राम। ओ राम आन। लै भाई, मेरे कोल शैल ते तुस गांदे ओ। में तां पैह्ले दिन आखेआ हा, में आखेआ जे मैक थुआढ़े अग्गें धरां ते मेरा नंबर बी निं औग। मेरे कोल ते सोह्ना तुस गांदे, मिगी ऐवें सद्दे होंदे ओ फिर। जे इन्ना शैल तुस गांदे ओ ते मिगी की सद्दे ओ? नारायण। मेरी झुंपड़ी दे भाग अज्ज जाग जान। तुसें झुंपड़ी निं आखनी, तुसें केह् आखना? गोरख बस्ती दे भाग अज्ज जाग जाणगे, नी शिव औंगे। शिव, एह् शिव आए दे न, शिव दी कथा आई दी ऐ। ते गोरख बस्ती, गोरख बस्ती कुंभ बनी। लेकिन नेईं ते अंदर तुसें गद्दे डूंह्गे करी ओड़े दे होने हून। नारायण। केह् आखना भगवान गी? सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। महाराज जी, जिसलै नाम दी जोत अंदर जगी जंदी, फिर एह् जेह्ड़े दुनिया दे सुख ना, जेह्ड़े दुनिया दे, जि'नेंगी अस सुख आखने आं, एह् सुख है गै निं ऐ। एह् सुख ते थुआढ़े कन्नै धोखा करना इ'नें सुख। जेह्ड़े नाम दी जोत जगी जंदी, फिर एह् जेह्ड़े दुनिया दे सुख न, सारे फिक्के लग्गन लगी पे। मीरा, में वृंदावन गेआ हून कोई 10 दिन पैह्ले, ते मीरा दी झोंपड़ी च गेआ, जित्थै मीरा ने 15 साल, 17 साल गुजारे। घरा बेचारी नट्ठी गेई ही, घरा आह्ले सतांदे हे, घरा आह्ले डैन आखदे मीरा गी, पिंडा दे लोक ते घरा दे डैन आखदे। कैह्ली भला आखदे हे, इन्ना अपना घर आह्ला खाई ओड़ेआ। क्योंकि साल हारा ब्याह् होए दे होआ हा, घर आह्ला मरी गेआ। हून ओह्दी आयु गै इन्नी ही, पर लोक उसी डैन आखदे। ओह्दा केह् कसूर ऐ बेचारी दा? साला बाद फिर सौह्रा मरी गेआ, लोक आखदे भलेआं गै डैन ऐ, ते कलैनी ऐ। लोकें दा सताई दी मीरा, दुनिया दी सताई दी मीरा। मैं 10 दिन पैह्ले वृंदावन गेआ, इन्नी हारी कोठी, इन्ना हारा कमरा, जित्थे मीरा ने 17 साल भजन कीता। बाहर भी नहीं निकली, दुनिया दा मूंह भी नहीं दिक्खेआ उन्नै। मीरा आखदी, दुनिया मिगी इ'यां लगदी ऐ जि'यां खड़पे सप्प होंदे। मिगी इक्को सैल लगदा ऐ, मेरा इक्को गिरधर गोपाल तुलसी राम। ते जां मिगी संत सैल लगदा ऐ। नारायण। इन्नी हारी कोठड़ी दिक्खी मैं वृंदावन, मैं आखेआ, मीरा ते मैह्लें दी रानी ही। थोड़ा इक्को देओ। मीरा ते मैह्लें दी रानी ही। मीरा चांदी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही। इन्ने अमीर घरा दी ही मीरा, चांदी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही। मीरा चांदी ते सुन्ने दी पालकियां झूटी सकदी ही। तो मीरा इन्ने हारे कच्चे कोठुआ च रवा दी। अजे भी तुस वृंदावन जाओ, मीरा दा कोठू दिक्खो, बरगे पेदे अजे भी हैन। इन्ना हारा कोठू, जित्थे 17 साल दुनिया कोल सत्ती होई। महाराज जी, एह् संसार सचमुच कंडे दी सेज ऐ, जेह्ड़ा असेंगी बड़ा सोह्ना लग्गा। एह् दुनिया इन्ना चिर थुआड़ी इज्जत, मान, रिस्पैक्ट करा दी ऐ, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां। जिस दिन लत्तां चलना बंद होई गेइयां, इ'नें लोकें थुआड़े लागै बी निं पौना, तुसेंगी मूंह बी निं लाना, धोखा होई जाना। उसलै बी राम ने थुआड़ा बनना, उसलै बी कन्हैया ने थुआड़ा बनना। मीरा 17 साल उस कोठुआ दे अंदर बड़ी। बस। केह् आखदी, मेरा इक्को गिरधर गोपाल। कोठुआ दे अंदर बेहियै, संखियां लेइयै, सतार लेइयै, गांदी रौंह्दी। केह् करनी? गिरधर दे घर जाऊं, मैं गिरधर दे घर जाऊं, गिरधर दे घर जाऊं, मैं गिरधर दे। गिरधर मेरा सांचू प्रीतम, गिरधर मेरा सांचू प्रीतम, बार बार मिल जाऊं नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं। मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं। दे घर जाऊं। बस। दुनिया कन्नै नाता तोड़ी ओड़ेआ, इक गिरधर कन्नै नाता। मैह्लें दी रानी बांके बिहारी दे मंदर दे कोल निधि वन, निधि वन मीरा अपने बालें कन्नै सोतदी ही। मीरा दे एड्डे एड्डे लम्मे बाल हन, एड्डे एड्डे लम्मे बाल हन, धरती सिरा लगदे हन। सुंदर बड़ी। पर लोक झाड़ू मारदे न, मीरा निधि वन गी साफ अपने बालें कन्नै करदी। मिटी गेई मीरा, खत्म हो गई। भुल्ली गेई कि में रानी आं। जिस दिन थुआड़े हिरदे विच भगवान दा प्रेम बस्सी गेआ ना, तुस अपना आप भुल्ली जागे। अपने बालें कन्नै निधि वन गी सोतदी ही मीरा। निधि वन गी बालें कन्नै झाड़ू मारदी। पर एह् ऐ, जिसलै वृंदावन बी लोक मते जान लगी पे मिलने आह्ले, ते मीरा ने वृंदावन बी त्यागी ओड़ेआ, छोड़ी ओड़ी कोठी। मजा तां बंदा जींदा छोड़े सब, मोए दे ते छोड़ना, जींदे सब। प्रभु दी कथा कन्नै प्रेम करो। उत्थे चली जंदी मीरा जित्थे सत्संग लभदा ऐ। ते सत्संग च जाइयै छड़ा सत्संग बी नहीं सुनदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां, राणा बोली ना। ओए अपने गोरां दे रंग विच रंग गईयां। हां, अपने गोरां दे रंग विच रंग गईयां। अपने प्रभु दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। ऐसी लगन होई गेई। फिर मीरा ने वृंदावन भी छोड़िया, द्वारका उठी, द्वारकाधीश। उत्थे समुंदर दे कंढे बेही रौंह्दी। मीरा गी समुंदर गै कृष्ण लग्गन लगे, कल्ली गै समुंदरा दे कंढे बेही रौंह्दी, कल्ले मुकुंद। सच्चें गै जिसलै बंदे गी प्रभु कन्नै प्रेम होई जंदा, फिर ओह्दा कल्ले रौह्ने गी मन मता। जिन्ने मर्जी दुख दे लै, दुख सैह्न दी आदत पै गई। मीरा आखा, बेदर्दा तैनू की कहना, चुप रहन दी आदत पै गई ए। जिन्ने मर्जी दुख दे लै, दुख सैह्न दी आदत पै गई ऐ। बेदर्दा तैनू की कहना, चुप रहन दी आदत पै गई ऐ। जिन्ने मर्जी दुख दे लै, दुख सैह्न दी आदत पै गई ऐ। जिन्ने मर्जी दुख दे लै, दुख सैह्न दी आदत पै गई। मैं सना दा हा, अज्ज मीरा हर कुसै दी जीभ उप्पर ऐ। पर उसलै मीरा गी लोक सदैन आखदे, पागल, डैन, पति खाई ओड़ेआ, सौह्रा खाई ओड़ेआ, एह् दुनिया। दुनिया दियां गल्लां सुनी सुनी, सुनी सुनी, सुनी सुनी मीरा कृष्ण आह्ले पासै उठी। तेरे सिवा दुख सुनने आह्ला कोई नहीं मुरली आह्लेआ। एह् दुनिया दुख देने आह्ली ऐ, इक तूं गै ऐ जेह्ड़ा सुख देने। तेरे मिलन लेई नैन तरसदे, तेरे, बोलो। तेरे मिलन लेई नैन तरसदे, तेरे मिलन लेई नैन तरसदे। बगदा अखियां चों छम छम पानी, ओ पुच्छी जाया हाल मेरा। बगदा अखियां चों छम छम पानी, ओ पुच्छी जाया हाल मेरा। कीते आमी जगत दे हवाले, ओ पुच्छी जाया हाल मेरा। कीते आमी जगत दे हवाले, ओ पुच्छी जाया हाल मेरा। माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा, माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा। ओए माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा, माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा। बागां दे टुरी गे न माली, ओ पुच्छी जाया हाल मेरा। इन्हां बागां दे टुरी गे न माली, ओ पुच्छी जाया हाल मेरा। कीते आमी जगत दे हवाले, ओ पुच्छी जाया हाल मेरा। कीते आमी जगत दे हवाले, ओ पुच्छी जाया हाल मेरा। तेरे मिलन लेई रूह तड़फदी, तेरे मिलन लेई रूह तरसदी। ना जल बिना मछली ना माली, पुच्छी जाया हाल मेरा। इक बंदे गी भगवान कन्नै लगन होऐ ना, इक ओह् वियोग, ते दूआ फिर पिच्छू दा लोक ताने मारन, ते फिर कुद्धर जाग? पागल नहीं होग? कम्म करियै कोई नहीं थकदा महाराज जी। थकदा बंदा दूए दियें चुब्भें कन्नै। जिसलै चुब्भां कराओ ना कुसै गी, थक्की जंदा। टीके दा असर भी घैंटे बाद होंदा, पर गल्ला दा असर तुरंत होंदा। ऐसा बोलना गै नेईं कि जेह्दे कन्नै कुसै गी कलेश होवे बेचारे। एह् बड़ा बड्डा पाप ऐ, एह् बाणी दा पाप ऐ। तिन्न किस्म दे पाप करदा बंदा। इक बाणी कन्नै, बाणी कन्नै ऐसा बोलना, कुसै दा ढिड्ड फूकी ओड़ना। हे भगवान, इ'नें लोकें कोला बचाओ। ऐसा बोलना, ऐसा बोलना, गल्ला कन्नै अगले गी हॉस्पिटल भेजी ओड़ना। इसी पाप आखदे महाराज। पाप एह् बी है कि कुसै गी मारना गै, एह् बी पाप ऐ। समझो, जि'यां मेरे अंदर रूह दुखी होंदी ऐ, इ'यां अगले दे अंदर रूह बी है, ओह् बी दुखी होंदी। ऐसा नहीं बोलना जेह्ड़ा कुसै बेचारे गी कश्ट हो। सच्च नहीं आखना। भगवान आखदे, "तू कुसै दे अत्थरू बगागा, तेरे बी सुक्कन गै नहीं देंगे, पर तू कुसै दे अत्थरू पूंझगा ते तेरे जिंदगी च बी बगन गै नहीं देंगे।" एह् बड़ी बड्डी पूजा ऐ। बड़ी बड्डी। पर सुभाऽ होंदे बंदे दे। केइयें बंदे ते व्रत लेदा होंदा ते चंगी गल्ल बोलनी गै नेईं, ढिड्ड गै फूकने बस, ढिड्ड गै फूकने। एह् पाप, बड़ा बड्डा पाप। कड़वे वचन बोलने, निंदेआ चुगली करनी, कुसै गी गालां कड्ढनियां, एह् बाणी दा पाप ऐ। एह् पाप धुचदा ऐ भगवान दा जप करने कन्नै। मन कन्नै कुसै दा बुरा सोचना, मन कन्नै कुसै दा भैड़ा सोचना, एह् मन दा पाप ऐ। दुख करना, एह् मन दा पाप ऐ। अड़ेआ, दुख कैह्ली करना भला दस्सो? दुख करियै असेंगी लब्भग केह्, पैह्ले दस्सो? जे अस अपने घर बेहियै एह् सोचदे रौह्चै कि म्हल्ले चबारा बना दा, ते साढ़े दुख करने कन्नै ओह्दा चबारा ढट्ठी थोड़े जाना, पर साढ़ा ढिड्ड फकोई जाना। पर कलयुग च दोखी लोक झुंडे दी झुंड मिलने महाराज। शुक्र करो साढ़े म्हल्ले कुसै ने सैल कोठा पाया, साढ़े म्हल्ले दी टौर बनी गेई परमात्मा। अड़ेआ, सुदामा दी कुल्ली पर कक्ख बी हैनी। ते जिसलै कृष्ण दी सुन्ने दी द्वारका दिक्खी ना, सुन्ने दा गेट दिक्खेआ, ते सुदामा कल्ला गै हस्सी जा दा, अपनी कुल्ली पर कक्ख बी हैनी। ते कृष्ण दी द्वारका दिक्खियै खुश होई जा दा। तां करियै भगवान ने सुदामा गी अपने कोलू बी सैल सुदामापुरी बनाइयै दित्ती। जेह्ड़ा कुसै दा दुख नहीं करदा, ओह् बड़ी जल्दी अमीर होंदा। दोखी बंदा कदें तरक्की नहीं करी सकदा महाराज, कदें तरक्की नहीं करी सकदा। चलो, जे म्हल्ले कुसै दा बच्चा सैल नौकरी लग्गी गेई ऐ, कुसै दी बच्ची, कुसै दा बच्चा अफसर बनी गेआ, सैल नौकरी लग्गी गेई ऐ, खुश होवो, शुक्र ऐ भगवान। घरा 100-300 रपेऽ दा डब्बा लाओ ते म्हल्ले बंडो। चलो, साढ़े म्हल्ले दा बच्चा अफसर बनेआ, साढ़े म्हल्ले दी टौर बनी गेई। एह् निं कि उं'दा मुड़ा नौकर होआ ते ओह् सड़ी सड़ियै ते हस्पताल पुज्जी जाओ। सुना दे ओ जी? सुन, घरा डब्बा लाओ। यशोदा दे घर कन्हैया होआ ते गोपियां घरा चाथियां चुक्की चुक्कियै बंडन लगी पेइयां। पूरियां ब्रज दियां गोपियां अपने घरा गैह्ने लेई लेई बंडन लगी पेइयां ब्राह्मणें गी, साधुएं गी। अड़ेआ, कन्हैया यशोदा दे होआ, पूरा ब्रजवासी गोपियां गै जो कुछ ऐ साधुएं गी बंडन लगी पे। उ'नें लोकें च भगवान औंदा, दोखियें च ते महाराज कोई मनुक्ख बी नहीं औंदा भगवान दी सुन। दोखी बंदे दे घर ते बंदा बी नहीं औंदा। सड़ी गे। ओह् पिच्छे जे बी इक बंदा सना दा, "महाराज, मेरी कुड़ी दी नौकरी लग्गी ते सारा म्हल्ला बोलना बंद करी गेआ।" दिक्खो, एह् ते दुनिया, महाराज, सारा म्हल्ला गै बोलना बंद करी गेआ, कुड़ी दी नौकरी लग्गी। एह् दुनिया, महाराज, केह् बने इस दुनिया दा? किन्ने निक्के दिल होई गेदे लोकें दे, किन्ने बमार न लोक अंदरा। सो शुक्र करो यार, कुसै दा बच्चा अफसर बनेआ, कुसै दा सैल मकान बनेआ, कोई म्हल्ले च सैल तरक्की करा दा, ते खुश होवो। साढ़े ग्रां दी, साढ़े म्हल्ले दी, साढ़े ग्रां दी होर बड़ी घरा डब्बा बनी। ते जां एह् चांह्दे ओ कि सारा म्हल्ला भुक्खा नंगा गै र'वै? ओह्दे कन्नै केह् होग, पैह्ले दस्सो। बस, दिल बमार न साढ़े। शरीर बमार होङन ते डाक्टर ठीक करी ओड़ङन, दिल बमार होङन ते सत्संग ठीक करी ओड़ङन। सत्संगी बंदा कदें दोखी नहीं होंदा। दोखी होंदा ओह् बंदा जेह्ड़ा सत्संगी नहीं होंदा। भिल्लनी दे घर राम आए ते भिल्लनी सप्पी गेई। कैह्ली सप्पा दी ऐ बेचारी? सोचा दी ऐ, साधु बड़े बड़े ऋषि मुनि कुटियां पाइयै बैठे दे, जप करदे, माला फेरदे, पैह्ले भगवान इंदे घरै जाए। पर भगवान उं'दे घरै हैनी गे, भगवान भिल्लू दे घर। साधु अंदर बेही रेह्, भी अस जप तप करने आं, राम ने साढ़े औना, हंकार दे बिच। पर राम नहीं आए, राम ओह्दे घर गे, जेह्ड़ी बेचारी रोज फुल्ल सुट्टदी रस्ते। साधु थक्की गे, भी औना, औना, जिसलै दिक्खेआ ते भिल्लनी दे घर चली गे। ते फिर साधु सारे कट्ठे होइयै राम कोल गे, आखन लगे, "महाराज जी, अस तुसें अपने घर बलगा दे।" उ'नें आखेआ, "बलगदे र'वो।" हैं? मतलब, मैं सना दा हा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सत नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। बोलो। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां लत्तां ते मेरियां कम्म निं करदियां, लत्तां ते मेरियां। दर्शन करना तेरा मेरे अंदर, नी मैं दर्शन करना तेरा मेरे अंदर। सतगुरु जी। हे राम जी। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे, कन्न ते मेरे कम्म निं करदे। नी मैं सत्संग सुनना तेरा मेरे अंदर, नी मैं सत्संग सुनना। हे राम जी। हे गुरु जी। ओए नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। तेरा सतगुरु जी। हे राम जी। हे राम जी। जीभ ते मेरी कम्म नहीं करदी, जीभ ते मेरी कम्म नहीं करदी। मैं सिमरन करना तेरा मेरे अंदर, नी मैं सिमरन करना। तेरा मेरे अंदर। हे राम जी। सतगुरु जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। तेरा सतगुरु जी मेरे अंदर। सतगुरु जी। हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे, हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे। हत्थ ते मेरे कम्म नेईं करदे, हत्थ ते मेरे कम्म नेईं करदे, हत्थ ते मेरे कम्म नेईं करदे, हत्थ ते मेरे कम्म नेईं करदे। भगवान भिल्लनी गी आखा दे, सना कोई गल्ल। भिल्लनी आखा दी, भगवान, में बाद सनां, पैह्ले जेह्ड़े संत न, इं'दी सुनो। अस आखने ना, साढ़ी सुनो पैह्ले। रब्ब लभदा गै उ'नें लोकें गी ऐ, महाराज जी, जेह्ड़े लोक सबर आह्ले होंदे, बेसबरे गी कक्ख निं। भगवान भिल्लनी गी आखा दे कि कुछ सना। भिल्लनी आखा दी, नेईं प्रभु, मी ते नीच आं, पैह्ले एह् जेह्ड़े साधु संत, इं'दा सुनी लैओ। साधु आखा दे, महाराज, पैह्ले साढ़ा सुनो। भगवान आखा दे कि, आखा दे, महाराज, जिस तलाऽ च न्हांदे ओ, तलाऽ गै गंदा होई गेदा, लुढ़े कीड़े चला दे उस तलाऽ च। महाराज जी, अस कुत्थै न्हौचे? साधु आखा दे, तलाऽ दा पानी गै लहू बनी गेदा, कीड़े चला दे, न्हाने दी आवाजारी होई गेदी, पानी पीने दी आवाजारी होई गेदी। ते प्रभु, असें सुनेआ ऐ, एह् जेह्ड़ी पैरें दी धूड़ थुआड़ी जेह्ड़ी ऐ, एह् इक पत्थर कन्नै स्होई ते ओह् स्त्री बनी गेई। इन्ने पवित्र चरण न थुआड़े। प्रभु, चलो हून उस पानिया कन्नै पैर लाओ हून, मत तलाऽ साफ होई जा। भगवान गे ते सारा गै तलाऽ च बड़ी गे ते तलाऽ होर खराब होई गेआ। तलाऽ दा पानी होर खराब होई गेआ। ओह् जेह्ड़े जे अंध विश्वासी न, आखन लगे, "होई सकदा ऐ भगवान नेईं होग।" जेह्ड़े इ'यां बेचारे देखो देखी आह्ले लोक होंदे। भगवान दी लीला कु'न जाने? इक संत दी लीला कु'न जाने ते इक भगवान दी लीला कु'न जाने? ओह् जेह्ड़े घट्ट विश्वास आह्ले आखन लगे, "एह् भगवान नेईं ऐ।" जिसलै भगवान बाहर आए ते संत पुच्छदे, "महाराज जी, केह् गल्ल, थुआड़े पैरें दी धूड़ कन्नै पत्थर स्त्री होई गेई, बैकुंठ चली गेई, ते अज्ज पानी की निं साफ होआ?" भगवान ने आखेआ, "भिल्लनी गी नुहालो भला, जिसी तुस तलाऽ दे कंढे औन गै निं दिंदे, जिसी बेचारी गी तुस न्हौन गै निं दिंदे, जेह्दे कन्नै तुस स्होन करदे हे, बाड़ो भिल्लनी गी इत्थै।" भगवान ने जिसलै भिल्लनी गी तलाऽ सद्देआ, भी उत्थै चरण सुहा, भिल्लनी दा जिसलै अंगूठा पानिया कन्नै स्होआ ते सारा पानी निर्मल होई गेआ। पानी शुद्ध, साफ, निर्मल, जिसी सारे स्होने आह्ले आखदे। एह् थोड़े कि भगवान दे चरणें कन्नै साफ नेईं होई सकदा हा, पर भगवान ने सोचेआ, एह् बेचारी गरीबनी इत्थै रवा दी ऐ, जिसी कोई इज्जत नेईं दिंदा, जिसी कोई मान नेईं दिंदा, दुर दुर करदे न सारे। अज्ज संसार बिच भगतें दी मान जेह्ड़ा भगवान करवांदा महाराज। भगतें गी इज्जत भगवान दिंदा, बाकी संसार नेईं दिंदा। फिर पता लग्गा सारें गी, वाकया यार, एह् ते कोई भगत ऐ जिसी अस स्होने आह्ली आखदे। ते भिल्लनी केह् आखा दी? आखा दी, "प्रभु, एह् थुआड़ी लीला ऐ, मेरे नीच दे पैरा कन्नै केह् होना? गरीबें गी मान देने आह्ला तूं आ। हे रघुनाथ, हे नाथों के नाथ, गरीबें गी मान देने आह्ला तूं आ।" ओह् बेचारी आखा दी, उसी ते भगवान लब्भा दा। हे नाथ, गरीबें गी मान देने आह्ला। मिगी गरीबनी गी कोई नहीं पुछदा। हे प्रभु, तुस भगवान हो। तो मैं तां सना रहा, भगवान उप्पर भरोसा रखा करो। भगवान ने अज्ज धोड़ी कुसा गी धोखा नहीं दित्ता, पर इस दुनिया ने तुसें गी देना, इस शरीर ने भी देना। ये जेह्ड़ा शरीर है ना, इन्नै भी धोखा देना, पर कृष्ण ने नहीं देना। ओह् नहीं कुसै गी धोखा देना। ओह् खड़ोते दा ऐ, बलगा दा। जिन्नै भेजे दा ओह् बलगा, अस भुल्ली गेदे उसी। सूत जी आखा दे कि ऋषियो, 7 साल दी गौरा पार्वती नारद कोलू गुरु मंत्र लेआ। क्यों? गुरु बिन भव निधि तरहि न कोई, जो बरछी शंकर सम होई। गुरु दे बगैर बंदा इस भव सागर गी पार नहीं करी सकदा। इस करिए पार्वती ने पैहले गुरु मंत्र लिया नारद कोला। इंदी आवाज मेरी घटा, इ'नें दौनें गुरु मंत्र लिए, पार्वती शिवे गी पाने वास्ते चली गई। बहुत तपस्या करा दी। जिसलै नारद पार्वती गी मंत्र देआ दा हा ना, ते पार्वती दी बड्डी भैन जेह्ड़ी गंगा हा ना, उन्न बी ओह् मंत्र सुनी लिया। गंगा निक्की ऐ, गंगा बड्डी ऐ ते पार्वती निक्की ऐ, दोए भैनां, दोए हिमाचल दियां कुड़ियां, दोए हिमालय दियां कुड़ियां। अग्गे अग्गे पार्वती गई, पिच्छे पिच्छे गंगा बी चली गई तपस्या करन। दोए शिव जी गी पाने लेई तपस्या करा दी, दोए भैनां। इत्थे पार्वती बेही गेई, थोड़ी दूर जाइयै गंगा बेही गेई। दौनें दा लक्ष्य ऐ शिव गी पाना। दोए भैनां घोर तपस्या करा। इक दिन जित्थे बेही ओह् तपस्या करा दियां दोए भैनां, फिरदे फिरदे शिव जी दे अवतार दुर्वासा ऋषि आए। दुर्वासा ऋषि जेह्ड़े शिव दे अवतार न। दुर्वासा ऋषि पैहले पार्वती कोल आए, जित्थे पार्वती बैठी दी ही ना, पार्वती ने दिक्खेआ कोई ब्राह्मण आया, कोई साधु आया। पार्वती ने बड़ी पूजा कीती, दुर्वासा ऋषि दी आरती कीती, पूजा कीती, शैल फुल्लें दी माला पाई, शैल फल पक्के पक्के दे त्रोड़ियै महात्मा गी भोग लाया। साधु ब्राह्मण जिस घरा भुक्खा चली जाए, उस टब्बरा दे पुन्न खत्म होई जंदे। ते अमीर बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर बंदे दे पुन्न होंदे। जिसलै पुन्न मुक्की जान ते सुख बी बंदे गी छोड़ी ओड़दा। पुन्न नहीं घटन देने अपने। जिस दिन थुआड़े पुन्न घटी गे, उस दिन थुआड़े घर अमीरी खत्म होन लगी, गरीबी औनी। अज्ज तुस कुसै गी बड़ा अमीर, कुसै गी सुखी दिक्खा दे, ते ओह् पुन्न करियै आए दा। अज्ज तुस कुसै गी बड़ा गरीब, कुसै गी दुखी दिक्खा दे, ते ओह् पाप करियै आए दा। पार्वती ने दुर्वासा ऋषि दी पूजा कीती, आरती कीती, मान सम्मान कीता। दुर्वासा ऋषि खुश होई गे। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "देवी, कोई वरदान मंग, मैं खुश होई गेआ तेरी सेवा।" पार्वती ने आखेआ, "प्रभु, मेरा इक्को लक्ष्य ऐ, शिव प्राप्ति, मेरा होर कोई लक्ष्य नहीं, मिगी भगवान मिलने चाहिए। मिगी आशीर्वाद देई जाओ कि मैं अपने लक्ष्य गी प्राप्त करी लै, मिगी शिव जी मिली जा।" पार्वती किये लेई पूजा करदी ही? सारा सारा दिन बिल पत्तर दे हार परोई परोई शिवलिंग गी पांदी ही, सोह्ने सोह्ने फुल्ले दे हार त्रोड़ी त्रोड़ी शिवलिंग गी पांदी ही। सारी दिन शिव जी दी पूजा च लग्गी रौंह्दी। पूजा दा इक स्वाद बनी जंदा महाराज जी। पैह्ले बी शुरू शुरू च बी, आस्ता आस्ता इन्ना स्वाद आन लगी पौग तुसें पूजा दा, तुस खाना भुलदे जागे ओ, लाना भुलदे जागे ओ, फिरना टुरना भुलदे जागे ओ, थुआड़ा मन करग हून भगवान कोल गै बेही रौह्चै। इन्ना मजा आंदा पूजा, इन्ना मजा आंदा। पार्वती पूजा सारी दिन सोह्ने सोह्ने हार परोई परोई शिव जी दा श्रृंगार करदी रौंह्दी। सोह्नियां सोह्नियां चीजां शिव जी पर चढ़ानियां, पक्के पक्के दे फल चढ़ाने। बस मन शिव कन्नै लग्गी गेआ। जिद्धर बंदे दा पैह्ले मन लग्गग ते फिर तन लग्गग। साढ़े मन गै नहीं लगदे ते तन कुत्थूं लग्गग? दुर्वासा ऋषि ने आखेआ, "देवी, कोई वरदान मंग।" पार्वती ने आखेआ, "प्रभु, मेरा इक्को लक्ष्य है कि मिगी शिव दी प्राप्ति, शंकर भगवान दी प्राप्ति हो।" उन्नै आखेआ, "जा देवी, इस्सा जन्म च तेरा लक्ष्य पूरा होग, तुगी शंकर भगवान दी प्राप्ति होग।" ते दुर्वासा ऋषि ने आशीर्वाद दित्ता। फिर जिसलै गंगा गी पता लग्गा, पार्वती दी बड्डी भैना गी पता लग्गा कि मेरी निक्की भैना गी दुर्वासा ऋषि आशीर्वाद देई गे शिव प्राप्ति दा। गंगा बेचारी भोली ही। गंगा पार्वती कोल आई, पार्वती गी पुच्छन लगी, "पार्वती, कल महात्मा तेरे कोल आए दा हा ते तू कि'यां कि'यां ओह्दी सेवा कीती जेह्दे कन्नै ओह् तुगी आशीर्वाद देई गेआ? क्योंकि ओह् महात्मा ते क्रोधी बड़ा ऐ। जि'यां तू सेवा कीती, मिगी बी दस्स, में बी इ'यां सेवा करां महात्मा दी ते मिगी बी आशीर्वाद मिले।" पार्वती ने सोचेआ, कुतै मेरे कोलू पैह्ले एह् निं शिव जी गी पाई लै। पार्वती ने आखेआ, "जिसलै महात्मा तेरे घर औग, तेरे कोल औग, ते क्रोधी बड़ा ई बाबा, श्राप मैंटे च देई ओड़दा ई।" उन्न कृष्ण भगवान गी ते रुक्मणी गी जुगड़ी लेआ हा रथा च। जिसलै तेरे घर आग ते ओह्दे उप्पर दूरा गै पानी तरौंकेआं, कुतै ओह्दे पैर निं धोई ओड़ेआं। दूरा दूरा गै पानी तरौंकी ओड़ेआ ओह्दे उप्पर। ते आपूं शैल सेवा कीती दी ही, गंगा गी आखेआ, "दूरा पानी तरौंकेआं।" ओह् दूए दिन कुतै जाई बड़े दुर्वासा ऋषि गंगा कोल। ते गंगा ने जल लेआ, द्रुब्बां लेइयां ते अजें बाबा दूर हे, दूरा गै पानी तरौंकन लगी पेई। जिसलै दूरा गै पानी तरौंकेआ, बाबे गी क्रोध आई गेआ, गुस्सा चढ़ी गेआ। उन्न आखेआ, "गंगा, तेरे च इन्ना अभिमान कि तेरी निक्की भैना ने मेरी इन्नी सेवा कीती, तू दूरा गै मेरे उप्पर जल तरौंका दी, जा, तुगी में श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च तू जल रूप होई जा, गंगा होई जा, नदी होई जा।" श्राप दिन्ना। बाबा को गलती गंगा दी नहीं है। उसी बेचारी गी जि'यां दस्से दा हा, इ'यां उन्न कीता। पर श्राप निकली, जा, अज्ज दे बाद च तू नदी होई जा, गंगा होई जा। ओह् बेचारी रोन लगी पेई, हत्थ जोड़ियै प्रार्थना करन लगी पेई, "बाबा जी, मेरा कोई कसूर नहीं, जि'यां मिगी पार्वती ने दस्सेआ, में इ'यां कीता।" बाबा आखन लगा, "देवी, हून श्राप निकली गेदा, पूरा होना, हून तुगी नदी बनने पौना, तुगी जल बनने पौना। पर एह् ऐ कि कपट तेरे कन्नै पार्वती ने कीता।" उन्न आखेआ, "फिर इक गल्ल दस्स कि तू किस लेई आई तप करन?" उन्न आखेआ, "महाराज, में ते शिव जी गी पाने लेई आई ही। जेह्ड़ा मंत्र पार्वती गी गुरु महाराज ने दित्ते दा, उ'ऐ मंत्र मिगी दित्ते दा। ते अस ते दोऐ भैनां शिव जी गी पान आई दियां हां। महाराज जी, एह् भेदभाव कुत्थूं होई गेआ? पार्वती गी तुसें आखेआ तुगी शिव मिलग, ते मिगी महाराज तुसें नदी बनाई ओड़ेआ, जल बनाई ओड़ेआ। प्रभु, मेरा केह् कसूर ऐ? मी ते जि'यां दस्से दा इ'यां कीता।" दुर्वासा ऋषि ने आखेआ, "जा देवी, में आशीर्वाद दिन्ना कि हून तुगी नदी बनने पौना, जल बनने पौना, पर आशीर्वाद ऐ मेरा कि तू शिव पाने लेई आई दी ऐ, जा, शिव जी दी जटें विच तेरा वास हो। हर समें शिव जी तुगी अपने मस्तक उप्पर रखग, अपनी जटें च रखग, एह् मेरा आशीर्वाद।" दूसरा, पार्वती ने तेरे कन्नै गलत कीता, जा, में पार्वती गी सराप दिन्ना, पार्वती बेशक शिव जी दी पत्नी होग, पर शिव जी दे अंश चों पार्वती दे घर इक भी पुत्तर नहीं होग। जेड़ा शिव जी दा बड्डा पुत्तर होग, ओह तेरा होग, जिदा नां स्कंद होग, कार्तिकेय होग, ओह कुदा? गंगा दा होग। पार्वती बेशक पत्नी होग, पर शिव जी दे पुत्तर गी जन्म नहीं दे सकदी। पार्वती दा अपना इक भी है नहीं। महाराज जी, दुर्वासा ऋषि एह आशीर्वाद वरदान देइयै ते चली। हुन पार्वती जेड़ी ओह शिवे दी पत्नी बनी, गंगा पत्नी नहीं बनी। गंगा गुप्त रेही, पर रेही शिव जी दी जटे च। जेड़ा बड्डा पुत्तर ऐ, ओह गंगा। आखदे उस समें जिसलै सारे देवता शंकर भगवान कोल गए, "महादेव, पार्वती ने बड़ी तपस्या कीती है तुसें पाने लेई, जल्दी उसी वरदान देओ।" क्यों? कि ओहदे तप कन्नै सारे लोक जलन लगी पे न। पार्वती तप करदे करदे पत्थर होई गेई, ओहदे चों तेज निकलन लगी पेआ पार्वती। उस तेज कन्नै सारे लोक जलन लगी पे। पार्वती दी तपस्या दी प्रशंसा हर लोक च होन लगी पेई। सारे ब्रह्मा आदि देवता सारे शिव जी कोल गए। शंकर भगवान आखन लगे, "भाई, मी ते ब्याह गै नहीं करना, पैहले कीता हा ते केड़ा सुख पाया, अज्ज धोड़ी दुखी आं, मैं पैहले कीता हा, मैं नहीं ब्याह करना।" पर ब्रह्मा जी ने आख्या, "महाराज जी, एह उऐ सती ऐ, पार्वती बनी दी, एह ते जन्म जन्म थुआड़ी पत्नी ऐ, थुआड़ी अर्धांगिनी ऐ, कोई होर थोड़ी ऐ, उऐ सती गै पार्वती बनी दी ऐ।" महाराज जी, उसलै दक्ष पुत्री हुन हिमाचल दी पुत्री ऐ। महाराज जी, जे तुसें वरदान नहीं दित्ता, ओहदी मनोकामना पूरी नहीं दित्ती, ते प्रलय होई जाग पार्वती दी तपस्या कन्नै। उस मौके शिव जी ने फिर सप्त ऋषि भेजे। सप्त ऋषि जेड़े आनियै पार्वती गी पुछदे, पार्वती तपस्या करा दी, पार्वती ने पैहले उंदी पूजा कीती, आरती कीती साधुएं दी, फिर उनेंगी पत्तला पर फल त्रोड़ी त्रोड़ियै खलाए, बड़ी सेवा कीती पार्वती ने। फिर ओह ऋषि आखन लगे, "ते पार्वती, तू किस लेई तपस्या करा दी?" आखन लगी, "महाराज जी, शिव जी गी पाने वास्ते।" उन्नै आखेआ, "तू ते पागल आ, शिव जी गी पाने लेई इन्नी घोर तपस्या, तू सुने दा नहीं ऐ? शिव जी ने अपने हत्थें पैहली पत्नी मारी ओड़ी ही। ओहदे कोलों सुख मिलदा जिदा कोई घर नहीं, घराट नहीं, शमशान घाट च डेरा, ओहदे कन्नै तू ब्याह करना जेड़ा सप्पें दियां मालां पाइयै फिरदा, शमशान घाट दी ताजी चिता दी सुआह मलदा रौंहदा, भूतें प्रेतें दे संग रौंहदा, ओहदे कन्नै तुगी ब्याह करियै केह सुख लब्भना?" क्योंकि शिव जी ने भेजे दे हे, "भी परीक्षा लैओ, आ तेरा ब्याह विष्णु कन्नै करवाने आं।" बैकुंठ सुन्ने दी पुरी, बैकुंठ पुरी सुन्ने दी, जेहदे चरणें च लक्ष्मी रौंहदी ऐ, तेरा ब्याह उत्थे कराने आं, साढ़े सुख गै सुख। शिव जी कन्नै ब्याह करियै तू केह लैना? पार्वती ने आखेआ, "महाराज जी, जिस रस्ते आए ओ, उस रस्ते निकली जाओ ते गल्ल खरी। मी सोचेआ तुस साधु ओ, जे तुस साधु नहीं होंदे ते मैं धक्के मारियै तुसेंगी कढी। मैं 100 जन्म भी लैंग, लेकिन मैं शिव जी दी रौंग, मैं होर कुसा दी नहीं रही सकदी। हे ऋषियो, तप करने कोलू पैहले तुस मिगी समझांदे ते खरे थुआड़ी गल्ल मैं मन्नी जंदी ही। हुन इक मन ऐ, ओह मन मैं शिव जी गी देई ओड़े दा ऐ। कोई दूआ मन हुंदा ते थुआड़ी गल्ल सुनदा। हुन एह शिव जी दी ऐ ते शिव जी दी गै रौहना ऐ, चाहे सुख मिले ते चाहे दुख मिले। तुस जिस रस्ते आए ओ, उस रस्ता नापो तुस अपना।" ऋषियें सोचेआ, "ओहो, एह ते बड़ा दृढ़ विश्वास ऐ।" ते दस्से दा ऐ, मंत्र जाप दृढ़ विश्वासा, ते पांचम भजन वेद प्रकाशा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। तो मैं सना दा हा, जोर बड़ा लगा दा। कल बड़ी शैल है। तो मैं सना दा, उस समय पार्वती दा अटल विश्वास दिक्खियै सप्त ऋषि भी आशीर्वाद देइयै, "जा देवी, तेरी मनोकामना पूरी होगी, तेरा लक्ष्य तुगी प्राप्त हो गया।" असल ते तेरी परीक्षा लै, परीक्षा भी होंदी जेह्ड़ा भगवान। फिर सप्त ऋषि परीक्षा करियै गे, फिर शिव जी परीक्षा लैन आए, पार्वती दी आपूं लैन आए। भला पार्वती दा मन शुद्ध ऐ, शिव जी इक बुड्ढा जेहा ब्राह्मण बनी, इ'यां सड़े फकोए दा ब्राह्मण, ते उत्थे आइयै जित्थे पार्वती इ'यां डंगोरी लेई दी, हत्थ कंबा दे, लत्तां कंबा दियां, शरीर कंबा दियां, पार्वती कोल आइयै, पार्वती ने अपनी सखियें जय विजय गी आखेआ, "इस ब्राह्मण दी पूजा करो, इस ब्राह्मण गी प्रसाद पुआओ, इस ब्राह्मण दे पैर धोवो, कैह्ली के बेचारा केइयें दिनें दा भुक्खा लगा दा।" ते ऐ शिव जी महाराज, कंबा दा शरीर, शैल सेवा कीती। जिसलै शैल सेवा कीती पार्वती ने, ते फिर पार्वती ने आखेआ, "हे ब्राह्मण देवता, तुस रैस्ट करी लैओ।" रैस्ट रुस्ट कीती ते ओह् ब्राह्मण बोलेआ, "देवी, तू किस लेई तपस्या करा दी?" शिव जी महाराज गै बने दे, आखन लगी, "शिव जी गी पाने लेई आई ही महाराज जी।" आखन लगा, "शिव जी गी पाने लेई? ओह् पागला गी, पागला कन्नै ब्याह करना, सदाइया कन्नै ब्याह करना।" लगा निंदेआ करना, लगा निंदेआ करना अपने आप दी गै, शिव जी दी। पार्वती ने फटोफट कन्ने च औंगलां दे लेइयां। आखन लगियां, "ओह् सड़े देआ ब्राह्मणा, फूके देआ ब्राह्मणा।" पार्वती आखन लगी सखियें गी, "जे ब्राह्मण नहीं होंदा ते तुगी मैं धक्के मारियै बाहर कढदी, पर तू ब्राह्मण।" सखियें आखेआ, "इसी बाह्मां दा फड़ो ते रस्ता दस्सो कुद्धरै जा।" ऐ शिव जी फिर निंदेआ करा लगा, पार्वती ने कन्न गै बंद कर ले। पार्वती ने दस्सेआ, सपने च भी बंदे ने भगवान दी निंदेआ नहीं सुननी चाहिदी, गुरु दी निंदेआ नहीं सुननी चाहिदी, संतें दी निंदेआ नहीं सुननी चाहिदी, पति दी निंदेआ नहीं सुननी चाहिदी। ते उस्सा समें ओह् न्हौन गेआ तलाऽ दे विच। शिव जी बने दे ब्राह्मण, कोल तलाऽ हा। जिसलै स्नान करन लगा ते शिव जी ने माया कन्नै इक मगरमच्छ बनाया ते आन उन्न उस ब्राह्मण दी लत्त फड़ लेई। ओह् मगरमच्छ बिच खिच्चा दा ते रौला पा दा, "बचाओ, बचाओ।" पार्वती ते ओह्दियां सखियां दौड़दी गेइयां, पर पार्वती ने सोचेआ, "मी ते प्रण पाए दा ऐ ते मी पर पुरुष दा हत्थ नहीं कदें फड़ङ, पर करां केह्? एह् ब्राह्मण ऐ ते जे मरी गेआ ते मिगी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी जाना। हून करां केह्? मी संकट च फसी गेई आं, मी ते पर पुरुष दा हत्थ नहीं फड़ना, पर हून ब्राह्मण ऐ, जे मरी गेआ ते ब्रह्म हत्या लग्गी जानी।" पार्वती ने जि'यां ओह्दा हत्थ फड़ियै बाहर खिच्चन लगी, इ'यां ओह्दे बिच्चों शंकर भगवान प्रगट होए। बोलो शंकर भगवान की। पार्वती हैरान होई गेई कि बुड्ढा ब्राह्मण शिव जी, शिव जी महाराज बड़े सुंदर रूप धारण करी। पार्वती हत्थ जोड़ियै प्रार्थना करा दी। शिव जी आखा दे, "देवी, मैं तेरी परीक्षा लै दा हा। सप्त ऋषि भी परीक्षा लैन आए हे, तेरा तप दिक्खा दा हा, तेरा विश्वास दिक्खा दा हा कि तू शिव निंदेआ सुननी है कि नहीं सुननी। तू पास आ देवी, बोल किस लेई तू तप कीता है?" आखन लगी, "महाराज, तुस जानी जान ओ, अंतर्यामी ओ, तुस सब जानदे ओ कि मी जन्म जन्म थुआड़ी पत्नी आं ते पत्नी गै रवां।" ते शिव जी ने आखेआ, "चल फिर मेरे कन्नै कलाश उप्पर।" आखन लगी, "नेईं महाराज जी, मी भारत देश दी धी आं। एह् भारत देश ऐ, ऋषियें मुनियें दी धरती। एह् भारत देश दियां जेह्ड़ियां बेटियां न, एह् अपने माता पिता दी आज्ञा बगैर ब्याह नेईं करदियां। कलंक लग्गी जंदा मां प्यो गी, कुला गी कलंक लग्गी जंदा।" पार्वती आखा दी, "महाराज जी, मी इ'यै लेहा ब्याह नेईं करना जेह्ड़ा तुस आखा दे ओ, ते कन्नै चल।" क्योंकि भारत देश ऐ, एह् संस्कारी देश ऐ। इक पिता उस बच्ची गी पढ़ाइयै किन्ना खर्चा करदा, बीए करांदा, बीएड करांदा, किन्ना खर्चा होंदा। ते क्या ओह् बेटी उस पिता गी कन्यादान करने दा मौका नेईं देवे, ते लक्ख लानत उस बेटी दा जन्म लैना। महाराज, इक मां प्यो ने किन्ना खर्चा करियै पाली दी होंदी, है ना? ओह् की पालदा ऐ? कि मेरे हत्थें कन्यादान होऐ। कन्यादान भी इक बड़ा जरूरी ऐ। साढ़े पुराने शास्त्रें च लिखे दा, बंदे ने अपने हत्थें इक कन्यादान करना चाहिदा। कन्यादान भी नेईं कीते दा होवे ते दोबारा वापस आने पौंदा। कन्यादान भी बड़ा बड्डा दान ऐ। ते इक माता पिता किन्ना खर्चा इक बेटी पर करदे न। पार्वती दी शिक्षा दिक्खो, पार्वती दा ज्ञान दिक्खो। शिव जी आखा दे, "चल मेरे कन्नै कलाश।" आखा दे, "ना, गलत गल्ल ऐ, मैं भारत देश च पैदा होई दी, एह् भारत देश संस्कारी ऐ, इत्थै बेटियें दी मर्जी नहीं चलदी, इत्थै मर्जी माता पिता दी चलदी ऐ।" महाराज जी, जिस पिता ने मिगी पालेआ, जिस पिता दे घर मी जन्म लेआ, जिस पिता ने मिगी पढ़ाया, जिस पिता ने मेरे पर इन्ना खर्चा कीता, क्या मैं उस मां प्यो गी बगैर पुच्छे थुआड़े कन्नै चली पवां? ऐसा कदें नहीं होई सकदा। मैं उस मां प्यो गी कलंक लाई ओड़ां? पार्वती आखा दी, "महाराज जी, ऐसा नहीं होई सकदा। भारत देश दियां बेटियां ऐसा नहीं करी सकदियां। अज्ज मी करंग, मेरे अल दिक्खी होर बथेरियां करंग। इस करियै महाराज जी, तुसेंगी मेरे माता पिता कोलू मेरा हत्थ मंगने पौना ऐ। तुसेंगी जाइयै मेरे माता पिता कोलू मिगी मंगने पौना ऐ। मेरे माता पिता विधि कन्नै ब्याह कराङन, कन्यादान करङन, क्योंकि पिता बेटी गी पढ़ांदा इस करियै कि मेरे हत्थें कन्यादान होग। ते जेह्ड़ी बेटी अपने पिता गी कन्यादान करने दा मौका नहीं दिंदी, उस बेटी ते घोर नरक दी अधिकारी ऐ। ओह् बेटी ऐ? ओह् कैह्दी बेटी ऐ? जिस प्यो ने पाले दा, पढ़ाए दा, खर्चा कीते दा, ओह् बेटी अगर प्यो गी पुच्छे बगैर चली जाए, ओह् बी इसी बेचारे गी टैम नहीं देवे कन्यादान करने दा, ते महाराज जी, ओह् बेटी फिर सुखी रौह्ग? पार्वती दी एह् शिक्षा महाराज, पूरे भारत देश दी बेटियें गी शिक्षा ऐ, एह् शिव पुराण दी शिक्षा ऐ। पार्वती आखन लगी, "तुसेंगी मेरे पिता कोलों आनियै मेरा हत्थ मंगने पौग।" शिव जी हारी, "प्रणाम देवी, तुगी प्रणाम ऐ। एह् वचन तेरे जैसियां देवियां गै आखी सकदियां न, क्योंकि तेरे जैसियां देवियां दुनिया गी शिक्षा देने लेई अवतार लेदा होंदा ऐ। दुनिया दी शिक्षा लेई पार्वती तेरे जैसी बेटियें अवतार लेदा होंदा।" उस्सा समें शंकर बाबा आखा दे, "ठीक ऐ पार्वती, जा तू अपने घर, मैं विधि कन्नै ब्याह होना, तेरे पिता गी कन्यादान करने दा मौका मिला।" हर बेटी ने अपने मां प्यो गी कन्यादान करने दा मौका देना चाहिए। ये पार्वती दी आज्ञा है महाराज। तो फिर उधर बरात दी त्यारी हुई, उधर शंकर भगवान ने उस समय देवतें गी बुलाया, नारद गी सद्देआ, सप्त ऋषियें गी सद्देआ, "जाओ सारें गी आखो कि बरात जानी ऐ, त्यार होई जाओ। जिन जिन भी शिव जी दी बराता जाना, ओह् त्यार होई जाओ।" उद्धर राजे हिमाचल दे घर जिसले पार्वती गेई, राजे हिमाचल ने बैंड बाजे कन्नै, ढोलें कन्नै अपनी बेटी दा स्वागत कीता कि मेरी बेटी अपना लक्ष्य प्राप्त करियै आई ऐ। बड़ा स्वागत होया पार्वती दा। उस्सा मौके नारद ने जाइयै सनाया राजे हिमाचल गी कि इ'यां इ'यां शिव जी कन्नै अपनी बेटी ब्याही ओड़, दुनिया च जुगे जुगे ताईं यश प्राप्त कर। राजा भी मन्नी गेआ। ब्याह दी त्यारी होन लगी पेई। पार्वती दे ब्याह दी, शिव दी बरात त्यार होआ दी, उद्धरा पार्वती। आखदे उस्सा समें शंकर भगवान परीक्षा लैन फिर आई गे, जादूगर बनियै आए। जेह्ड़े जादूगर होंदे ना, ओह् बनियै आए शिव जी महाराज। ध्यान राजे दे मैह्ले दे बाहर जादू करन लगी पे, दुनिया दा मेला लग्गी गेआ जादू दिक्खने आह्ले दा। उद्धरे कुतै राजे दा सेवादार लंघा दा हा, उन्न राजे गी सनाया, "महाराज, इक जादूगर आए दा, इन्ना सोह्ना जादू करदा, इन्ना सोह्ना जादू करदा, सारी दुनिया गी मोही लेआ।" राजे ने आखेआ, "जा उसी आखो कि राजे दे मैह्लें च आनियै जादू कर।" ते आ शिव जी जादूगर बनी गेआ। पार्वती अपने माता पिता कन्नै बैठी दी, शिव जी ने जादू करना शुरू करी ओड़ेआ। सारा राज परिवार बैठे दा, जादू करदे करदे जिसलै बड़ा शैल जादू कीता शिव जी ने, महाराज आपूं जिसलै करा दे होन, बड़ा शैल जादू कीता, राजा ते रानी खुश होई गे। राजे रानी ने आखेआ, "महाराज जी, तुसें बड़ा सोह्ना जादू कीता ऐ, बोलो, मैं थुआढ़े केह् दक्षिणा देआं?" राजा हिमाचल ते रानी मैना आखा दी, "बड़ा शैल जादू दस्सेआ तुसें, खुश होई गेआ मी, थुआढ़ी केह् दक्षिणा ऐ?" ते ओह् जादूगर बोलेआ, "राजा, दक्षिणा देनी ऐ ते अपनी कुड़ी दा हत्थ मिगी देई ओड़ो।" हैं? पार्वती ने आखे दा हा ना, "मेरा हत्थ मंगन आए।" राजा आखदा, "बड़ा डैंजा बंदा ऐ, बड़ा बेकार बंदा ऐ, इसी अकल गै निं ऐ बोलने। मी गौरां बड़े लाड प्यार कन्नै पाली दी, गोदी च बठाई लेई राजे ने, इन्ने लाड प्यार कन्नै मी अपनी बच्ची पाली दी, गौरां पाली दी, एह् बदतमीज बंदा जेह्ड़ा आखा दा अपनी कुड़ी दा हत्थ मिगी देई ओड़।" राजा आखा दा, "इसी धक्के मारियै बाहर कड्ढो मैह्लें दे विचों।" ते पार्वती गी शंकर भगवान ने दर्शन दित्ते शिव रूप च। पार्वती आखन लगी, "पिता जी, जेह्ड़ा थुआढ़े हत्थ मंगा दा, इ'यै ते भोले बाबा ऐ, इ'यै ते शंकर भगवान। इसी कु'न पहचाने, इसी कु'न जाने? इसी पार्वती जानी सकदी और कोई नहीं जानी सकदा।" फिर राजे ने माफी मंगी, "महाराज जी, माफ करी ओड़ेओ, थुआड़ी लीला तुस जानो।" शिव जी ने उस्सा मौके आखेआ, "ठीक ऐ, परसों बरात आई जाए।" बरात दी त्यारी होई गेई। उद्धरा जिसले बरात दी त्यारी होन लगी पेई, सारे देवते आई गे शिव जी दी बराता दे विच। नदियां, पर्वत, समुंदर, जेह्ड़े पर्वत, नदियां हां, ओह् कुड़ी आह्ले पासे होई गे। जेह्ड़े देवते हे, ओह् मुड़े आह्ले पासे होई गे। हिमाचल राजा सारे पर्वतें दा हैड राजा, बड्डा बंदा। महाराज जी सोचा दा कुड़ी दा ब्याह करना ठाठ बाट कन्नै। उन्नै आखेआ भी बरात औनी चाहिदी साफ सुथरी ते शैल बधिया, हाथियें पर, रथियें पर, घोड़ें पर, क्योंकि मैं बड्डा बंदा, हर बंदा चांह्दा मेरे घर बरात साफ सुथरी आवे। केह्ड़ा चांह्दा कि मेरे घर बरात डुबदे लोक औन? शिव जी गी उन्नै आखेआ, "बरात साफ सुथरी औनी चाहिदी, शैल रथें पर, हाथियें पर, क्योंकि मैं बड्डा बंदा। और जिन्नी मर्जी बरात होवे, कोई गल्ल नहीं।" उस्सा समें केह् होया कि देवते सारे बराती त्यार होइयै आई गे। विष्णु अपने पार्षद लेइयै आई गे, ब्रह्मा अपने पार्षद लेइयै आई गे, इंद्र अपनी इंद्रपुरी लेइयै आई गे। सारे देवी देवता बराती च सोहनियां टौरां कड्ढी कड्ढी आए, चंगियां गड्डियां संगारी संगारी। तुसें पता, जिसलै लोक बराती जंदे, बरातियें दी टौर गै बक्खरी होंदी। जिसलै सारे देवता त्यार होइयै कलाश उप्पर आए ते अग्गें लाड़ा त्यार गै नहीं होए दा। जिदी बराती जाना, ओह् त्यार गै नहीं। बरात त्यार ते लाड़ा जे इ'यां बैठे दा। सारे आखन लगे, "महाराज जी, जल्दी करो, बरात लेट होआ दी।" जि'यां अस आखने आं, "लाड़े गी त्यार करो।" लाड़े गी त्यार कौन करे? उस समें सोचन लगे, "मराज गी त्यार करो।" मराज कौन त्यार करे? शिव जी ने आखेआ, "कोई नहीं मिगी त्यार करग, मिगी मेरा नंदी त्यार करग।" कौन? मेरा नंदी। नंदी मेरा श्रृंगार करग। नंदी आखा दा, "प्रभु, मी ते ढग्गा।" ढग्गा जेह्ड़ा बेकार होंदा, आखदे नी, "यार, तूं ते नीरा ढग्गा।" आखा दा, "प्रभु, ढग्गा बंदा, जिदी इज्जत गै कोई नी, मी तुसें कि'यां त्यार करङ?" उन्न आखेआ, "नेईं, तूं गै त्यार कर।" तो नंदी शिव जी दे गाने लगे, शिव जी गी त्यार करन। शिव जी आखन लगे, "त्यार बाद च होना, पैह्ले मैं आया इक मिनट न्हाइयै।" शिव जी ने शुक्र गी ते शनि गी कन्नै लेआ, दो चेले, शुक्र ते शनिचर। शिव जी देवते त्यार होइयै बैठे ते शिव जी शुक्र ते शनि गी लेइयै ना, ते बुड्ढा जेहा हजारें सालें दा बाबा बनियै, बड्डी बड्डियां जटां, बड्डी बड्डियां दाढ़ियां, दो निक्के बाबे बनियै, इक बड्डा बाबा बनियै, ते उत्थै चली गे राजे हिमाचल दी नगरी च। उत्थै जाइयै जित्थै बरात आनी ही ना, राजे हिमाचल दे मैह्लें दे बाह्र च बड्डा हारा कुंडा रक्खेआ ते बड्डा हारा डंडा रक्खेआ ते लगी पे भंग घोटन, लगी पे घोटा मारन। त्रै बाबे। महाराज जी, इस घड़ियां दिक्खी दिक्खी लोक थक्की गे, बरात नहीं आवा दी, बरात नहीं आवा दी। देवते भी हैरान होई गे, "भई इ'यां सानू कौन पुच्छा दा? मराजा बगैर कौन पुछदा? लाड़ा गै गुम होई गेआ, बरात कुत्थै जानी?" उद्धरा कुड़ी आह्ले काह्ले पेई गे, "भई बरात नहीं आवा दी।" तुसें पता, 8 बजे दा टैम होवे ते लेट होई जाए ते लोक काह्ले पेई जंदे। सवेरे दा बेचारी पार्वती गी सखियें त्यार कीते दा, पार्वती दियां 200 सखियां, जि'नें पार्वती गी पूरा त्यार करियै ब्हाले दा, इ'यै आखा दियां, "भई बरात औनी, बरात आनी, बरात आह्ला गै गैब होई गेदा, बरात कुत्थुआं?" इन्ने धोड़ी पार्वती दियां सखियां आखन लगियां, "पार्वती, जे तेरी आज्ञा होवे ते बाहर जाइयै अस दिक्खी आचै भला बरात आवा दी कि नेईं आवा दी।" उन्नै आखेआ, "दिक्खी आओ।" जिसलै ओह् बाहर आइयां 200 सखियां, अग्गें केह् दिखदियां? त्रै बावे बैठे दे, इक बुड्ढा बावा ते दो जवान, इ'यां घोटा मारा दे ते देई जा दे घोटी, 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 घोटी। ते कुड़ियें पुच्छेआ, सखियें पुच्छेआ, "बाबा जी, इद्धरें कोई बरात ते निं लंघी?" ते ओह् बुड्ढा बाबा बोलेआ, "कुड़ियो, मियां ब्होने आह्ला मुंडा।" कुड़ियें गी गुस्सा चढ़ी, सखियें गी गुस्सा चढ़ी। उन्नै आखेआ, "बड़े डैंजे बावे न, 100 साल दा बुड्ढा बावा, अकल गै निं बोलने साढ़ी गौरा, अजे 16 सालें दी गौरा, लाड़ प्यार कन्नै माता पिता ने पाली दी, एह् 100 साल दा बुड्ढा बावा आखा दा मियां ब्होने आह्ला, इसी अकल गै निं ऐ, इन्नी भंग चढ़ी गेदी इसी।" फिर दूई बोली, "बाबा जी, इद्धरे कुतै सुनदे ओ, इद्धरे कुतै बरात ते निं लंघी?" आखदा, "कुड़ियो, बोलियो के, मियां ब्होने आह्ला मुड़ा।" फिर उ'नेंगी गुस्सा चढ़ी गेआ, "एह् ते भलेआं डैंजा बावा।" ते शिव जी दे चीज आखा दे, "मियां ब्होने आह्ला।" त्री बारी फिर पुच्छेआ सखियें, उन्नै आखेआ, "इद्धरे कुतै बरात ते निं दिक्खी बाबा जी?" आखन लगी, "तुस बोलियो, तुसें तिन्न बारी दस्सेआ ते मियां ब्होने आह्ला मुड़ा।" महाराज जी, अग्गें बेचारियां भुक्खी दियां हां सवेरे दियां, हून बरात औंदी ते लंगर खु'लदा। ओह् अग्गें गुस्सा चढ़े दा, "भई बरात निं टैम दी आवा दी।" ओह् 200 सखी पार्वती दी पेई कि साढ़ी सखियें गी, साढ़ी पार्वती गी, साढ़ी गौरा गी इ'यां बोली ऐ, चलो इ'नें बावें गी थोह्ड़ा मजा चखाई लैचे। 200 सखियां पेइयां, उ'नें शिव जी दियां लत्तां फड़ियां ते धरीकन लगी पेई। ते दो चार शनि गी धरीकन लगी पेइयां, दो चार शुक्र गी धरीकन लगी पेइयां। जिसलै धरीकन लगियां ते शुक्र ते शनि आखा दे, "गुरु जी, चंगी बरात खला देओ।" तुस आखा दे बराता जाना, चंगी बरात खलाई ते मारी ओड़ङन सानूं। शिव जी ने आखेआ, "मूर्खो, तुसें निं पता ब्याह च मजाक होंदा? ब्याह दे बिच मजाक होंदा? ते पैह्ला जेह्ड़ा मजाक शुरू होंदा, कुड़ी आह्ले पासै होंदा।" ते शुक्र शनि आखा दे, "प्रभु, साढ़ी बारी कुसलै औनी, जिसलै मारी ओड़ङन?" शिव जी ने सोचेआ, "डोली एह् ना, ओह् 200 दे त्रै, खिच्ची खिच्ची धरीका दियां।" उस्सै मौके शिव जी ने इ'यां मुट्ठ भरियां दोए, इ'यां संड कराई ते तमूड़ियां गै तमूड़ियां। एड्डी एड्डी मुट्टी तमूड़ी, महाराज जी, ओह् बेचारियां सवेरे दियां त्यार होई गेइयां, एड्डे एड्डे मूंह करी ओड़े। तमूड़ियां सोड़दियां, नट्ठा दियां, पर तमूड़ियां थोड़े सोड़दियां। शिव जी आखन लगा, "हुन साढ़ी बारी ऐ भाई, पैह्ले थुआड़ी ही, हुन साढ़ी।" बेचारियां रोंदियां करलांदियां पार्वती कोल गेइयां, कुसै दा मूंह सुज्जे दा, कुसै दे कन्न सुज्जे दे, कुसै दी अक्ख सुज्जी दी। सवेरे दियां त्यार होई दियां। पार्वती आखन लगी, "बड़ियां तगड़ियां होइयै आई हियां।" पार्वती गी पता शिव जी दी लीला। केह् होआ? आखन लगियां, "पार्वती, होना केह् ऐ गौरा, अस गे भी चलो बरात दा पता करने आवा दी कि नेईं। त्रै बावे बैठे दे, इक 100 साल दा बुड्ढा बावा, इन्ना गंजा।" असें आखेआ, "कुतै इद्धरे बरात ते निं दिक्खी?" ते आखा दा, "पार्वती, एह् मियां मोने आह्ला मुड़ा, अस तेरियां स्हेलियां सुनी सकदियां तेरी निंदेआ?" ते उन्नै आखेआ, "फिर?" आखा दी, "फिर केह्, असें उसी लत्तें दा फड़ियै धरीकेआ, बाबा ऐसा जादूगर, उन्नै तमूड़ियां सुट्टी ओड़ियां साढ़े च। अस ते बड़ी मुश्कलें जान बचाइयै आइयां उ'नें बाबे कोलों।" उन्नै आखेआ, "ओह् सच्चें गै उ'ऐ ही शिव जी, उ'ऐ ही थुआढ़ा जीजा।" पार्वती आखा दी, "उ'ऐ ही जीजा थुआढ़ा।" आखा दी, "जीजा? जीजा?" "पार्वती, असें निं तुगी बौह्न देना ओह्दे कन्नै, ओह् ते बुड्ढा, 100 साल दा बुड्ढा, असें निं अपनी गौरा दा ब्याह होन देना।" पार्वती आखन लगी, "तुस केह् जानो इसी, ओह्दे जिन्ना ते सोह्ना गै दुनिया च कोई नेईं।" महाराज जी, ओह्दी माया। जेह्ड़े बड़े चलाक होंदे ना, उ'नेंगी उ'ऐ लेहा गै लभदा, ते जेह्ड़े भगत होंदे, उ'नेंगी बड़ा सोह्ना लभदा। इन्ने चिरै गी राजे हिमाचल दे जेह्ड़े बंदे हे, ओह् आए। आनियै ते शिव जी कोल आए, "महाराज जी, जल्दी बरात लेआओ, लेट होआ दे।" शिव जी ने आखेआ, राजे ने आखेआ हा, "भई मती जेही बरात लेआने ओ, मैं सब तो अमीर बंदा, मेरे घर कोई कमी नहीं है, जिन्नी मर्जी बरात आवे। पैह्ले एह् मेरे दो चेले न, इक शुक्र ते इक शनि। पैह्ले राजे आख, इ'नेंगी खलाई लै हां ते फिर पिच्छू बरात औंदी।" ते महाराज जी, शुक्र शनि गे, जिन्ना राजे ने मटीरियल बनाए दा हा, दौनें मकाई ओड़ेआ। बोरियें दी बोरियां चब्बन लगी पे, खाई पीयै फिर कच्चे चौल चब्बन लगी पे। सारे हैरान होई गे कि दो चेले आए न ते सब कुछ निंगली गे। ते जे कोई 100-50 बंदा बराती आया ते ओह् ते ग्रां दी ग्रां खाली करी ओड़दी। उसलै राजे हिमाचल ने हत्थ जोड़े, शिव जी दी माया, शिव जी कुसै अंदर अहंकार नहीं होंदे। फिर भोले बाबा गे, फिर नंदी ने महाराज बनाया, नंदी ने बनाया। शिव जी ने श्रृंगार किया नंदी दा, नंदी ने शिव जी दा श्रृंगार किया। केह् किया? कोई चीज नकली नहीं है। अस ते ब्याह करन जन्ने आं, हर इक चीज नकली। सैंट इ'यां, हू, हू, हू। ओह् महाराज जी, अजकल इक रवाज होर चली पेआ, में दिक्खेआ। पठानकोट मी सना दा हा, कोई आखा दा हा, "साढ़े ञ्याणे हफ्ता होई गेआ न्हाते दे।" ते महां, "घरा दे केह्, कोई एह् बी.एड. करा दा, कोई सी.एड. करा दा?" ते महां, "हफ्ता होई गेआ न्हाते दे?" आखदे, "न्हौंदे ही निं ऐ।" ते महां, "फिर ओह् कि'यां, केह् करदे?" आखदे, "सवेरे उठदे, कपड़े पांदे, सैंट सुट्टदे, हूं, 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 ते बस चली पौंदे। न्हौना गै बंद करी गे ञ्याणे, महाराज।" दस्सो, जेह्ड़ा न्हौग गै नेईं, उत्थै भूत प्रेत निं औग? उत्थै देवते रौह्गे ना? एह् बी रवाज चली पेआ ई अजकल। उट्ठना टैम दे 12 बजे, फटाफट सैंट मारना, फुहारा, उस्सै ड्रैस च बस नौकरी, उस्सै ड्रैस च स्कूल, न्हौना बंद करी गेई दुनिया। दिक्खो पाप, एह् बी चली पेआ ई हून, एह् बी कम्म। तुस ते निं करदे ऐ। मी सुनियै र्हान, हफ्ता होई गेआ ञ्याणे न्हाते दे। ते करा दे केह् बीएड? केह्ड़ी पढ़ाई आई गेई भाई? न्हौना बंद होई गेआ। बस छड़ा सैंट मारना ते चलो जी अपने कम्मा। जेह्ड़ा न्हाग नेईं महाराज जी, उत्थै देवी देवता रौह्ङन, उत्थै भूतें औना ऐ, उत्थै प्रेतें औना ऐ। तां घर घर भूत प्रेत आवा दे न। सुच्च खत्म होआ दी ते भूत प्रेत आवा दे। बड्डे बड्डे शैह्रें च होन लगी पेदा एह् कम्म, न्हौना बंद हो। आखा दे पानी नहीं बर्बाद करना। पढ़े लिखे दे बच्चे, एह् आखदे, न्हाते बगैर शुद्धि होग बंदे दी? जिन्ना मर्जी सैंट सुट्टग, जिन्ना मर्जी पाउडर सुट्टग, होग गल्ल? शिव जी आखा दा नकली चीज कोई नहीं। देखो, नंदी त्यार करा दे महाराज जी, सोहना बट वृक्ष दा दुद्ध लियांदा, जटें दा मुकुट बना, जटें दा मुकुट बनाइयै उप्पर ओरिजिनल चंद्रमा, ओरिजिनल, असली, नकली चीज कोई नहीं, असली द्वितीया दा चंद्रमा दा मुकुट लाया। हर इक चीज असली। सप्पें दे हार, सप्पें दे हार। फिर जटें च गंगा, असली गंगा, हर इक चीज असली, नकली कोई भी नहीं। बड़ा सुंदर महाराज बनाया। जिसलै बड़ा सुंदर महाराज त्यार होई गेआ, ते देवता सोचन लगे, शिव जी ने इक डमरू बजाया, डम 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 डम, महाराज, करोड़ें दे स्हाबा चड़ेलां आई। भूत, भूत, प्रेत, चड़ेलां, कुसा दे ढिड्डा च अक्ख, कुसा दी पिट्ठी पिच्छे अक्ख, कोई इक लत्तरा बतौड़ा, कोई इक सिंग, कोई त्रै सिंगें आह्ला। महाराज, देवता डरी गे, आखन लगे, "ओहो, एह्दे कन्नै बराता जाइयै बेइज्जती करवानी।" कैली? एह् लीला शिव जी ने की कीती? देवतें गी अभिमान है कि साढ़ी टौर शैल ऐ। बराती च ते हर बंदा टौर शैल गै कढदा। किस लेई? कि मेरे लोक दिक्खन। सारे देवतें दे दल बक्खरे बक्खरे सोचा दे, साढ़ियां टौरां शैल न। पर एह् जेह्ड़े शिव जी कन्नै बरात ऐ, एह् कुसा ने दिक्खी ते सानू ते रुट्टी बी नहीं लब्भनी। ते केह् फैसला कीता बराती ने? फैसला कीता, महाराज जी, उ'नें सोचेआ जे शिव जी गी अग्गें कीता ना, इ'यां ते लाड़ा अग्गें होंदा ते बरात पिच्छें होंदी। ते देवते चलाक, उ'नें सोचेआ जे शिव जी गी अग्गें कीता ते रुट्टी बी नहीं थ्होनी, भुक्खे रौह्गे। आखन लगे, महाराज, देवते अग्गें जाङन ते लाड़ा सारे दे पिच्छें जाग। ते पैह्ले गै लोक डरी जान। शिव जी ने आखेआ, शिव जी स्हेई करी, ते तां मिगी पिच्छें करा दे न ते इंदियां टौरां शैल न, ते मेरे कन्नै जो टुट्टे भज्जे दा बंदा, भूत प्रेत चड़ेलां हल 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 करा दियां, कोई इद्धरा ही बीन बजा दा, कोई इद्धरा, अपशगन भी कन्नै चला दे। तो शिव जी ने केह् कीता, जिसलै बरात जान लगी, अग्गें बरात ते पिच्छें लाड़ा। इ'यां लाड़ा अग्गें होंदा ऐ ते बरात पिच्छें होंदी ऐ। अग्गें बरात, सारें दे पिच्छें लाड़ा। और शिव जी ने मूंह जेह्ड़ा पिछले पासे कीता, अगले पासे। नंदी पर बैठे ते मूंह पिच्छे आ। देवते होर हैरान होई गे, "एह् केह् बनेआ? हून भलेआं गै निं सानूं कुसै ने पुच्छना।" उ'नें आखना, "लाड़ा ते सदाई ऐ, पिच्छे मूंह करी बैठा।" विष्णु भगवान ने पुच्छेआ कि "महाराज जी, मूंह अग्गें करदे ते तुसें पिच्छे की कीता?" शिव जी ने आखेआ, "भाई, गल्ल सुन, एह् बेचारे जिन्ने मेरे भगत, भूत, प्रेत, चड़ेलां, एह् सारियां मेरे पिच्छे चला दियां, ते भाई, गुरु दा मूंह ते चेले आह्ले पासे होना चाहिदा। जे चेले आह्ले पिट्ठ करी ओड़े ते चेले बेचारे फिर, चेले ते गुरु गी दिक्खी दिक्खी चलदे। इस करियै भाई, तुस अग्गें ओ, तुस इंदियां टौरां, एह् बेचारे सारे टुट्टे भज्जे दे, इस करियै मी मूंह जेह्ड़ा ओह् टुट्टे भज्जे आह्ले पासे कर, क्योंकि पिच्छे हे चला दे।" चली पेई बरात। आहा, दिक्खने आह्ली बरात महाराज जी, कोई रेहा गै नेईं जेह्ड़ा नेईं गेआ बराती। जिसलै बरात गेई, सारे कोलू अग्गें विष्णु भगवान गरुड़ उप्पर बैठे दे। इन्नी सुंदर विष्णु दा दल, तुसें गी पता कृष्ण किन्ना सोह्ना ऐ? जेह्ड़ा दिखदा उ'ऐ मोहित। जिसलै अग्गें सारें दे विष्णु गी दिक्खेआ, इन्ना ही सुंदर रूप, गरुड़ दे उप्पर ते इन्ने सुंदर कन्नै चला दे, कोठें पर चढ़ियै बरात दिक्खा दे हे। पैह्ले रवाज होंदा हा, लोक कोठें पर चढ़ियै बरातां दिखदे हे। मिलनी बी जेह्ड़ी कोठें पर चढ़ियै दिखदे हे। पैह्ले लोक बरात दिखदे। तो महाराज जी कोठें पर चढ़े दे, मैह्लें पर चढ़े दे लोक बरात दिक्खा दे। जिसलै बरात आवा दी, अग्गें अग्गें विष्णु भगवान, माता मैना रवारे नारद गी पुच्छा दी, "गुरु जी, एह् जेह्ड़ा अग्गें आवा दा, एह् मेरी गौरा दा लाड़ा ऐ, किन्ना सोह्ना ऐ, किन्ना सुंदर ऐ।" कौन ऐ? कृष्ण भगवान। विष्णु आखा दी, "एह् ऐ मेरा जुआई।" नारद आखा दा, "एह् तेरा जुआई निं ऐ।" आखन लगी, "ऐ, एह् जुआई ऐ निं, एह् कौन ऐ?" आखन लगा, "एह् तेरे जुआइया दा नौकर, तेरे जुआइया दा मनीम।" आखन लगी, "मनीम इन्ने सोह्ने ते जुआई किन्ना सोह्ना? जे नौकर इन्ने सोह्ने ते जुआई किन्ना सोह्ना होग?" बड़ी खुश होई। सैल आरती फड़ी दी, भाई, जुआई पता नहीं किन्ना सैल ऐ। फिर ओह्दे पिच्छे आई गे ब्रह्मा, ब्रह्मा दा दल, ब्रह्मा बी बड़े सोह्ने, गोरा लोह रूप। विष्णु दा तुसेंगी पता, श्याम रूप ते ओह्दा गोरा, गोरा विष्णु, पिच्छे ब्रह्मा आई गे, हंस पर बैठे दे, बड़े बड़े सुंदर लोक। आखन लगी, "नारद जी, फिर एह् मेरा जुआई होना?" आखन लगा, "एह् तेरा जुआई थोड़े ऐ, एह् तेरे जुआइया दा पंडत, जिन्न मंत्र पढ़ने न।" "अच्छा, एह् बी मेरे जुआइया दा पंडत, ते फिर जुआई किन्ना सैल ऐ?" उन्न आखेआ, "तेरे जुआइया दी रीस बी कोई नहीं, किन्ना सोह्ना ऐ।" पिच्छे आई गेआ इंद्र, स्वर्ग दा राजा इंद्र, ओह् बी बड़ी सोह्ना, बड़ी सोह्नी बरात इंद्रपुरी, स्वर्गपुरी। आखन लगी, "नारद जी, फिर एह् मेरा जुआई होना?" हाथिया पर बैठे दा इंद्र, इरावत पर। आखन लगी, "एह् बी तेरा जुआई नहीं ऐ, एह् कौन ऐ?" नारद आखा दा, "एह् तेरे जुआइया पर छतरी फड़ियै चलने आह्ला नौकर, एह् सब तेरे जुआइया दे नौकर न।" अच्छा, धन्न भाग गुरु जी थुआड़े, तुसें इ'यै लेआ घर तुप्पेआ। बड़ी खुश होई। सारे जिसलै चलदे गे, ते तुसेंगी पता, पैह्ले रवाज होंदा हा कि ग्रां दे ञ्याणे जेह्ड़े ना, दौड़ी अग्गें बरात दिक्खन जंदे हे, पैसे लुट्टन। पैह्ले ञ्याणे जंदे हे अग्गें, जिसलै बाजे बजदे हे। महाराज जी, जिसलै ञ्याणे गे बरात दिक्खन ते भूत, चड़ेलां, डैणां, हे भगवान, टीलां मारा दे, नच्चा दे, डमरू बजा दे। जिसलै भूतें गी दिक्खेआ, ञ्याणे नट्ठे पिच्छे दौड़दे, केईं बमार बी होई गे। जेह्ड़े बचे, डिगदे ढौंदे घर पुज्जे, आखन लगे, "राजे दी जुआइया दी बरात ओह् दिक्खग जेह्ड़ा जींदा रौह्ग।" ञ्याणे बमार बी होई गे घर जाइयै। हाहाकार मची, सारे भूत कट्ठे कीते। हुन माता मैना बचारी चुआरे पर बैठी दी, आरती फड़ी दी, रानी ही, भई मी जुआइया दी आरती करनी, थाली संगारी दी, बिच देहीं, देहीं सगन होंदा, भई जुआइया गी देहीं पलैना होंदा नी, सगन देहीं पलैंदे। हैं, आरती संगारी दी। ते जिसलै शिव जी महाराज आए ते नारद जी ने आखेआ, "हून भाई दिक्खो, जेह्ड़े ते भगत न ना, उ'नेंगी शिव जी बड़े सोह्ने लग्गा दे, बड़े सोह्ने लग्गा दे। जेह्दे मत्थे पर ओरिजिनल चंद्रमा होवे, ओह् सोह्ना नहीं ऐ?" आखदे उस्सै समें करोड़ां लोक गंगा दे दर्शन करने जंदे, जिदी जटा च गंगा, ओह् सोह्ना नहीं ऐ। पर जेह्ड़े उ'ऐ ले हे, उ'नेंगी उ'ऐ ले लगदे हे। जिसलै फटोफट शिव जी महाराज आए नंदी पर बेहियै, फटोफट उ'नें केह् कीता कि मुंडी नींदी करियै ते आरती करने लेई आए। ते बाद च मूंह दिक्खन। जिसलै आरती करन आए ना, इ'यां थाली अग्गें कीती ते थाली बिच कौली देहियां दी ही। जिसलै इ'यां अग्गें आरती करन लगी सस्स जुआइया गी, उस्सै मौके गले च इक सप्प पेआ, हूं करियै देहीं आह्ली कौली लेई। जिसलै ओह् सप्प पेआ ना, महाराज जी, पार्वती दी मां उत्थै बेहोश होई। थाली कुतै, सप्प दिक्खियै त्रेली। हून थुआड़े कोल गै सप्प आई जाए ते थुआड़ा केह् हाल? ओह् ते एड्डे एड्डे शेष नाग। जिसलै सप्प देहियां गी पेआ, ओह् बचारी बेहोश होई। उत्थै गै होश गै निं रेही। ओह् पानी पूनी, दंदकीड़ बज्जी, दंद खोह्ले, बिच पानी पलाया ते चुक्कियै घर लेता। जिसलै होश आई ते पार्वती दी माता गी, जिसलै माता मैना गी होश आई, अपनी कुड़ी गी लेआ, गोदी च ब्हालेआ, आखन लगी, "मी अपनी कुड़ी लेइयै प्हाड़ा परा छाल मारियै समुंदरा च डुब्बियै मरी जाङ, पर मी निं कुड़ी ब्याह्। इ'यै लेहा निं जुआई मिगी चाहिदा। मी आपूं बी मरी जाङ, कुड़ी बी मारी ओड़ङ, लेकिन मी निं ब्याह् करना अपनी कुड़ी दा।" नेईं, मारे बिघन पेई गेआ। मन्ना दी गै नेईं माता मैना। आखा दी, "एह् जाए बेड़ा गर्क नारद दा, जो जिन्ने रबारे दा, जिसलै सैल निं होवे ते रबारे ही लोक गालां कड्ढदे, कड्ढदे निं।" सारा कम्म ठप्प होई गेआ महाराज। होंदा होंदा ब्याह् रेही। माता मैना निं मन्ना दी, आखा दी, "मी गौरां गी लेइयै डुब्बियै मरी जाना, मी निं अग्गी च पेइयै मरी जाना, मी निं कुड़ी ब्याह्नी, मी कुत्थै कुड़ी ब्याह्ङ, एह् रबारा कुत्थै हे? हैं, राजे दियां अक्खां कुत्थै हिन, रबारे दियां अक्खां कुत्थै हिन, एह् जेह्ड़े ब्राह्मण आए दे न, इंदियां अक्खां कुत्थै हिन? इ'नें मेरी कुड़ी दा भट्ठा बाली ओड़ेआ, हजारें सालें दा बुड्ढा मुड़ा तुप्पेआ, ओह् बी गले च सप्प पाए दे, शरीर उप्पर सुआह् मली दी, हैं, जो टुट्टे भज्जे दा बंदा बराती आई गेदा, भूत प्रेत बराती लेई आया। मी कुड़ी बड़े लाड प्यार कन्नै पाली, मी निं ब्याह्नी कुड़ी।" महाराज जी, जिसलै बिघन पेई गेआ, फिर नारद आए, आखन लगे, "केह् गल्ल होई?" माता मैना गी पुच्छेआ, आखन लगी, "नारद जी, एह् तुसें केह् कीता?" उन्नै आखेआ, "शिव जी कोलू ते सोह्ना बंदा गै कोई निं दुनिया च, जिदी ब्रह्मा आरती करा दा, विष्णु आरती करा दा, इंद्र आरती करा दा, जिदे घर देवता पानी भरा दे, तुस तो कोई होर दिक्खी आए ओ, तुसें फिर अपना जुआई निं दिक्खेआ।" आखन लगे, "तां फिर नारद जी गलती लग्गी गेई होनी, कोई होर दिक्खी आई गेआ तां।" फिर बचैरी आरती बड़ी ते चली पेई। हैं? दिक्खे दा ते उन्न स्हेई। जिसलै तरीफ होई ते बचैरी फिर चली पेई आरती फड़ी। जिसलै फिर चली पेई आरती लेइयै, ते महाराज जी, शिव जी महाराज दी माया कु'न जाने। जिसलै गेई ते महाराज जी, शिव जी महाराज ने बड़ा भयंकर रूप मारे दा ते इ'यां इ'यां जीभ कड्ढी कड्ढी दस्सा दे। फिर दौड़ी बापस, फिर नट्ठी मैह्लें च। आखन लगी, "नारद जी, ना, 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 मी अक्खीं दिक्खी आई, मी अक्खीं दिक्खेआ ते सब, मी निं कुड़ी ब्याह्नी।" नारद ने आखेआ, "खरे, ते तुसी दिखदी रौह्नी होन्नी, चल हां मेरे कन्नै, तुगी दस्सां तेरा जुआई।" उस्सै मौके माता पार्वती हस्सा दी ही। माता पार्वती गी पता हा शिव जी दी लीला दा। उस्सै मौके माता पार्वती ने अक्खां बंद कीतियां ते भोले बाबा अग्गें प्रार्थना कीती, "महादेव, इन्ना सुंदर रूप बनाओ, इन्ना सुंदर रूप बनाओ, मेरी मां गी दस्सो, नेईं ते ब्याह् दे विच बिघन पेई जाना।" पार्वती दी प्रार्थना सुनियै महाराज जी, भोले बाबा ने जिसलै इन्ना सुंदर रूप बनाया, जिसलै तीसरी बारी नारद लेइयै आए ना माता मैना गी, सामने शंकर भगवान गी दिक्खेआ। "ओहो नारद जी, मी खरे कुसी दिखदी रौंह्दी ही, इन्ना सोह्ना मेरा जुआई। आहा, बाह्रे जावां मी, बाह्रे जावां जुआई आह्ले।" ते पार्वती दी प्रार्थना पर महाराज जी सब कुछ होया। हुन ब्याह् दी त्यारी होई। जिसलै ब्याह् दी त्यारी होई, अज्ज बी जाओ, दिक्खो, केईं कल्प बीती गे। कुछ लोक आखदे न सुद्ध महादेव ब्याह् होया। इक बारी पार्वती शिव दा ब्याह् केदारनाथ बी होया, जिसी त्रिपुरी नारायण आखदे। मैं उत्थूं होई आया। अजें बी ओह् कुंड जला दा, अदुआं दा जला दा, जदुआं दा पार्वती दा ब्याह् होया हा, अज्ज तक। अजें बी उत्थै ब्रह्मा कुंड, विष्णु कुंड, नारद कुंड, एह् सारे हैन। मैं खुद होई आया, उत्थै ब्याह् होया। ब्रह्मा जी पंडित बने, ब्रह्मा जी पंडत बने। ते हुन ब्याह दे बिच पुछदे न पिता दा नां, बाबे दा नां ते पड़दादे दा नां, त्रै पीढ़ियां पुछदे नी ब्याह च। कोई बी जाए, आखन लगे, "हां भाई, मुड़े दे पिता दा नां?" आखन लगे, "ब्रह्मा।" बाबे दा नां? "विष्णु।" पड़दादे दा नां? आखदा, "मी।" पड़दादा मी, सारें दा पड़दादा शिव। तो महाराज जी, ब्रह्मा जी ने ब्याह करवाया, बड़ा सुंदर ब्याह होया, बड़ा शैल ब्याह होया। जिदे ब्याह च ब्रह्मा जी आपूं वेद पढ़ा दे, उस ब्याह च कि'यां कमी रेही सकदी महाराज? खुद ब्रह्मा जी ने पार्वती दा ब्याह, ब्याह जेह्ड़ा इक यज्ञ ऐ। ब्याह कोई सधारण चीज थोड़ी ऐ, ब्याह यज्ञ ऐ, बड़ा बड्डा यज्ञ। एह् ते अस ब्याह गी इ'यां भ्रिश्ट करदा जा रहे आं। ब्याह च पूजा होंदी ऐ बड़ी शैल। तो बड़ा शैल जिसलै ब्याह होया, कृष्ण दा बी ब्याह जेह्ड़ा राधा कन्नै ब्रह्मा ने करवाया, ते शिव जी दा बी ब्याह ब्रह्मा ने करवाया। एह् दो ब्याह ब्रह्मा ने कराए। उस्सा समें महाराज जी, जिसलै ब्याह होई गेआ, ते फिर कन्यादान करदे। राजे हिमाचल ने कन्यादान करियै शंकर भगवान अग्गें हत्थ जोड़ियै पार्वती दे माता पिता रोन लगी पे। जिसलै कुड़ी दा हत्थ दित्ता ना, ते केह् आखन लगे, "महादेव, असें गौरा गी बड़े लाड प्यार कन्नै पाले। अगर एह् कोई गलती करे ते इसी माफ करी ओड़े। ओह् बेटी दी गलती नहीं, ओह् साढ़ी गलती, क्योंकि अस मां प्यो।" ते अपनी बेटी गी समझाया, "बेटी, इ'यै तेरा पति ऐ, इ'यै तेरा गुरु ऐ, इ'यै तेरा परमात्मा, सब कुछ इ'यै ऐ तेरा।" सारी शिक्षा देइयै शंकर भगवान गी कन्नै पार्वती दा ब्याह होई। देवतें फुल्ल बरसाए, बड़ा सुंदर नंद लेआ ब्याह दा। ओह्दे बाद च शिव दे ब्याह जिसलै होई गेआ, शिव पार्वती गी ब्याहियै जिसलै वापस कैलाश उप्पर आए, फिर शंकर भगवान ने सारे देवतें गी विदा कीता। विदा करियै शिव पार्वती अंतर कैलाश दे उप्पर, गुफा दे उप्पर कथा च बेही गे। लंबी कथा चलने, ब्याह करियै ते कथा शुरू होई, लंबी कथा। ऐसा सत्संग होया, ऐसा सत्संग होया, केई चिर शिव पार्वती बाहर गै नहीं आए। उस्सा समें तारकासुर नां दा इक राक्षस, जिन्न वरदान मंगे दा हा ब्रह्मा कोलों कि मेरी मौत गै नहीं होवे। ते ब्रह्मा ने आखेआ, "भाई, जेह्ड़ा आया उन्नै मरना।" उन्नै आखेआ, "फिर मेरी मौत होवे ते शिव जी दे पुत्तरा हत्थें होवे।" उन्न सोचेआ, शिव जी ने ब्याह गै नहीं करना ते पुत्तर कुत्थों होना? शिव जी दी घर आह्ली सती ते मरी गेदी ऐ, उन्न ब्याह गै नहीं करना ते पुत्तर कुत्थों होना? ते ओह् हून राक्षस जेह्ड़ा ना, उन्न देवतें कोल स्वर्ग खोही लेदा। हाहाकार मचाई दी ही, यज्ञ बंद होई गेदे हे, पूजा पाठ नहीं कुसै गी करन दिंदा। सारे देवता कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे, "प्रभु, इस तारकासुर ने साढ़े कोल स्वर्ग खोही लेदा ऐ, सानू स्वर्ग वापस दुआओ, अस दर बदर भड़का दे आं।" ब्रह्मा ने आखेआ, "भाई, इसदी मौत होनी शिव जी दे पुत्तरा, होर कुसै दे हत्थें मरी नहीं सकदा। ते जेह्ड़ा शिव जी दा ब्याह ते होई गेदा, पर शिव जी दा पता गै नहीं शिव जी है कुत्थै। जदुआं दा ब्याह कीते दा लब्भा गै नहीं।" ब्रह्मा सारे देवतें गी लेइयै, विष्णु गी लेइयै, सारे देवतें गी लेइयै तारकासुर कोलू दुखी होए दे कैलाश उप्पर आए। जिसलै कैलाश उप्पर आए ते अग्गें केह् दिखदे? नंदी चौकीदार खड़ोते दा, सेवादार नंदी। नंदी जेह्ड़ा शिव जी दा खास बंदा ऐ। कुसै ने शिव गी मिलना होवे ते नंदी बगैर नहीं। नंदी दी परमिशन बगैर शिव जी नहीं मिलदे। ब्रह्मा विष्णु ने नंदी गी आखेआ, "नंदी, नंदिया, तेरा गुरु कुत्थै ऐ? साढ़े उप्पर संकट आई गेआ, दुख आई गेआ, ते जिसलै बी संसार उप्पर संकट दुख आंदा, ते शंकर भगवान गै रक्षा करदे न। उ'ऐ भगवान न, जाओ अपने गुरु गी आखो कि सारे देवता तुसेंगी मिलन आए न। नंदी ने आखेआ, "बाहर बवो, अग्गें शिव जी पार्वती गी कथा सना।" ब्याह करियै ते सत्संग शुरू होई गेआ। शिव जी पार्वती गी कथा सना दे हे। नंदी गे, शिव जी ने आखेआ, "नंदी, कि'यां आए?" नंदी ने आखेआ, "प्रभु, ब्रह्मा, विष्णु, सारे देवी देवता तुसेंगी, सारे ऋषि मुनि तुसेंगी मिलने वास्ते आए दे।" शिव जी ने कथा सुनी, पार्वती गी आखेआ, "पार्वती, तू बवो ते मी आया देवतें गी मिलने।" ते लीला गे हे। देवतें गी पता हा कि शिव जी दे पुत्तरा दे बगैरा एह्दी मौत नहीं होनी, ते पार्वती बिच पुत्तर होई गै नहीं सकदा। पार्वती गी श्राप हा दुर्वासा ऋषि दा, पार्वती पुत्तर गी जन्म गै नहीं देई सकदी। शिव जी महाराज जिसलै बाहर आए, अग्गे सारे देवता खड़ोते दे। शंकर भगवान देवतें कन्नै मिले। शंकर भगवान ने विष्णु ब्रह्मा गी पुच्छेआ, "सनाओ, कि'यां आए?" आखदे, "महाराज, तारकासुर ने हाहाकार मचाई दी ऐ, साढ़े कोल स्वर्ग खोही लेदा, संसार दी स्थिति बड़ी बिगड़ा दी ऐ। महाराज जी, असें इस करियै थुआड़ा ब्याह कराया हा कि थुआड़ा पुत्तर होग ते एह्दी मौत होग, क्योंकि ओह्दी मौत थुआड़े पुत्तरा हत्थें होनी। ते महाराज जी, साढ़ा दुख सुनो ते तारकासुर दे बारे च कुछ सोचो।" शंकर भगवान गी दया आई गेई देवतें पर। उस मौके शंकर भगवान ने आखेआ, "विष्णु, पैह्ले इक कम्म कर हां।" भगवान ने आखेआ कि "मी सुनेआ विष्णु, तू 24 अवतार लैना, ते तू मेरे कन्नै वचन कीते दा, जिसलै बी अवतार लैंग, तुसें कीते, राम दा लेआ ते तुसें कीते, कृष्ण दा लेआ ते तुसें कीते, केह्ड़ा रेही गेआ?" विष्णु, शिव जी महाराज ने आखेआ, "जिसलै तू समुंदर मंथन दे समें मोहनी अवतार लेआ हा ना, जिसलै देवतें गी अमृत पलाना हा ते तुस मोहनी बने हे, 16-17 सालें दी कन्या बने हे, सारे संसार गी मोहेआ हा तुसें, ओह् अवतार मी थुआड़ा नहीं दिक्खेआ।" शिव जी आखन, "कैली?" "उसलै मी जैह्र पीते दा हा, मिगी होश नहीं ही, मी बेहोश पेदा हा। ओह् अवतार मी थुआड़ा नहीं दिक्खे दा। पैह्ले मिगी उस अवतार दे दर्शन कराओ ते फिर मी थुआड़ा कम्म पूरा करां।" हून लीला शिव जी दी, विष्णु भगवान आखा दे, "प्रभु, ओह् अवतार मेरा नहीं दिक्खेओ।" की? ओह् अवतार जेह्ड़ा दिखदा, ओह् मोही जंदा। शिव जी ने आखेआ, "दस।" उस मौके विष्णु दिखदे दिखदे 16-17 सालें दी कन्या बनी, बड़ी सुंदर कन्या। मोहनी, मोहनी होंदी जेह्ड़ी पूरे गी मोही लै। जिसलै 16-17 सालें दी कन्या बनी जां कृष्ण नारायण, ते गेंद खेलन लगी पे। पतली जेही साड़ी लग्गी दी शरीर उप्परा, साड़ी उड्डी, शंकर भगवान ओह्दे पिच्छे मोहित होए। लीला गे हे, पुत्तर होंदा ते तारकासुर मरदा। शिव जी गी पता हा पार्वती च पुत्तर नहीं होई सकदा। अग्गे अग्गे मोहनी नट्ठा दी, पिच्छे पिच्छे शंकर भगवान। चलदे चलदे उस मोहनी दे पिच्छे शंकर भगवान दा बीरज जेह्ड़ा ओह् धरती पर डिग्गा। जियां धरती पर डिग्गा, उस्सा मौके देवतें ब्रह्मा ने उसी डूने च पाया। डूने च पाया ते अग्नि देवता गी आखेआ, अग्नि देवता गी, अज्ज प्रसाद बड़ा सोहना बना, दिनों दिन तरक्की होआ दी। शिव जी दा ब्याह, मौजां बज्जी। जे इ'यै जेहा बंदे दा गुजारा होंदा र'वै ते केह् लोड़ ऐ महाराज जी स्यापे करियै, जे इ'यां थाल लभदे रौह्न, हैं? उस्सा समें देवते फटोफट, ब्रह्मा ने अग्नि देवते आखेआ कि बीरज शिव जी दा। उस्सा मौके अग्नि देवता कबूतर बने। अग्नि देवता ने शिव जी दा बीरज डिग्गे दा मूंहा च पाई लेआ। अग्नि देवता दा मूंह जलन लगी पेआ। अग्नि देवता आखा दे, "प्रभु, मेरा मूंह जली गेआ।" ब्रह्मा ने आखेआ, "इसी जल्दी गंगा विच सुट्ट, तो अग्नि देवता ने, ओह् शिव जी दा इन्ना तेज है कि जिसलै मूंह जलन लगा ते ओह् अग्ग गंगा दे विच उगलेआ। जि'यां गंगा च उगलेआ, इ'यां गंगा दे विचों कार्तिकेय प्रगट होई, स्कंद शिव जी दा पुत्तर प्रगट। एह् जेह्ड़ा बड्डा पुत्तर ना कार्तिकेय, एह् गंगा च पैदा होया। गंगा विच इक जागत पैदा होई, बड़ा सुंदर जागत, जिसदा नां कार्तिकेय भगवान। ख'ल्ल माघ कत्ता म्हीना हा, ते कत्ते म्हीने लोक गंगा न्हौंदे, गंगा न्हौने दा महात्म होंदा। तो कत्ता म्हीना हा ते सप्त ऋषियें दियां पत्नियां जेह्ड़ियां ओह् गंगा स्नान करदियां हां पूरा म्हीना। ते गंगा मां गी आखदियां, "गंगा मां, साढ़े घर पुत्तर है निं, इक पुत्तर देई ओड़।" छे ऋषियें दियां पत्नियां, "साढ़े घर पुत्तर है निं, इक पुत्तर देई ओड़।" ओह् रोज 4 बजे गंगा न्हौंदियां हां ते गंगा कोलों पुत्तर मंगदियां हां। इन्ने चिरै च गंगा दी लैह्रें विच ओह् पुत्तर तरदा तरदा उस जगह आई गेआ जित्थै सप्त ऋषियें दियां पत्नियां स्नान करा दियां। इन्ना सुंदर है शिव जी दा पुत्तर। इक आखा दी मेरा, दूआ आखा दी मेरा, त्रीया आखा दी मेरा, खोह्न लगी पेइयां। सारियां आखन लगियां, "मेरा, मेरा, मेरा, गंगा ने मिगी दित्ता, गंगा ने मिगी दित्ता।" महाराज जी, ओह् बच्चा बोलेआ, आखला, "माताओ, झगड़ो निं, लड़ो निं, केह् गल्ल?" उन्न आखा दियां, "तू साढ़ा पुत्तर ऐ।" उन्न आखेआ, "चिंता निं करो, मैं," इक आखा दी, "मी दुद्ध पलैना ऐ," दूआ आखा दी, "मी दुद्ध पलैना ऐ।" ओह् कार्तिकेय आखदा, "चिंता निं करो, तुस छे पत्नियां ऋषियें दियां, इक अरुंधति ऐ निं, बाकी छे ऋषियें दी।" उन्न आखेआ, "मेरे छे मूंह होई जाङन और छे मूंहां कन्नै में कट्ठा थुआड़ा दुद्ध पीङ। अज्ज दे बाद च तुस मेरियां मावां ते मी थुआड़ा पुत्तर।" इस करियै कार्तिकेय दे किन्ने मुख न? छे मुख। छे मूंहें कन्नै कार्तिकेय ने छे ऋषियें पत्नियें दा दुद्ध पीता। ते जेह्ड़ी मां दुद्ध पलाए, ओह् मां गै होंदी। बड़ियां खुश होइयां। छे मूंह, सारें दा कट्ठा दुद्ध पीता, बड़ियां खुश होइयां। फिर सोचन लगियां, दुद्ध पलाइयै असें बच्चे गी दुद्ध ते पलाया, पर इन्ना पता नहीं कि बच्चा है कोह्दा। हुन अपने घर आह्लें गी अस केह् जवाब देगे? इन्ने चिरै गी विश्वामित्र ऋषि तुपदे तुपदे अपनी पत्नी गी आइयै अग्गें दिक्खेआ ते निक्का जेहा बालक गोदी च पाए दा। विश्वामित्र पुछदा कि कौन है? ऋषि पत्नी आखदी ऐ, "सानू गंगा मां ने दित्ता।" गंगा दा पुत्तर होने करियै कार्तिकेय दा नां स्कंद पेआ। बोलो स्कंद भगवान की जय। कत्ते म्हीने च पैदा होने करने ओह्दा नां कार्तिक पेआ। ते छे मावें दा दुद्ध पीने कन्नै ओह्दा नां सनमुख पेआ। उस्सा मौके कार्तिकेय भगवान बोले, आखन लगे, "विश्वामित्र जी, मेरा नामकरण करो, मेरा नाम पाओ।" विश्वामित्र आखदा, "महाराज, मैं ब्राह्मण आं नी, नाम पाने दा अधिकार ते ब्राह्मण गी ऐ। मिगी ते अजे ब्रह्म ऋषि दी पदवी गै नहीं प्राप्त होई दी, ते नाम ते ब्राह्मण पाई सकदा।" कार्तिकेय भगवान ने आख्या, "जा, मैं आशीर्वाद दिन्ना, अज्ज दे बाद तुगी सब दुनिया ब्रह्म ऋषि आखा करग, कोई भी तुगी राज ऋषि नहीं आखग।" कार्तिकेय ने आख्या, "अज्ज दे बाद तू ब्राह्मण।" कार्तिकेय ने ब्राह्मण बनाया विश्वामित्र गी। फिर विश्वामित्र ने कार्तिकेय दा नां रखेआ। गंगा च पैदा होने कारण तेरा नां स्कंद होग, कत्ते महीने जन्म होने कारण तेरा नां कार्तिकेय होग, छे मावें तुगी पालेआ, तेरा नां सनमुख होग। उस्सा समें विश्वामित्र ऋषि आखा दे, "देवियो, एह् पुत्तर शिव जी दा ऐ, एह् पुत्तर गंगा दा ऐ, पर चलो, पालने आह्लियां बी मावां होंदियां। एह्दा अवतार होए दा ऐ तारकासुर गी मारने लेई, देवतें दा कम्म करने लेई आए दा ऐ। एह् कोई सधारण पुत्तर नहीं ऐ। पर जाओ, 3-3 महीने तुस इसी दुद्ध पलाओ, 6-6 महीने। 6-6 म्हीने इक ऋषि पत्नी दुद्ध पलाओ। जिसलै बच्चा 3 सालें दा होग ते चुप करियै इस बच्चे गी पार्वती गी देई ओड़ेओ। जे पार्वती गी पता लग्गी गेआ ते उ'नें तुसेंगी सराप देई ओड़ी। 6-6 म्हीने उ'नें ऋषियें पत्नियें उस बच्चे गी दुद्ध पलाया। 3 सालें दा जिसलै कार्तिकेय होआ, इक दिन फिरदे फिरदे देव ऋषि नारद कलाश उप्पर आए ते पार्वती ने आखेआ, "आओ गुरु जी, आओ गुरु जी, आओ गुरु जी।" गुरु घर आवे ते भाई सेवा ते करने पौंदी। "गुरु जी, कोई भगवान दी कथा सनाओ।" नारद आखन लगा, "देवी, कथा ते मैं बाद च सनांग, जिदा पति शंकर भगवान, जिदे मुख चू वेद, ओदे अग्गे मेरी कथा के आखदी? कथा ते बाद च सनांग, पर मैं इक गल्ल सुन।" पार्वती आखन लगी, "गुरु जी, मैं सुनेआ तुस जोशती भी है, हत्थ भी दिखदे हो। मेरा ब्याह इन्ना चिर होई गेआ होए ते मेरे घर दिक्खो कोई पुत्तर होग कि नेईं होग?" नारद हत्थ भी दिखदा। नारद आखन लगा, "पार्वती, तेरे पता नहीं पुत्तर होना कि नेईं होना, पर मैं शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेआ।" जिसलै इन्नी गल्ल आखी, पार्वती गी अग्ग लग्गी। "अड़ेआ, घर आह्ली मी ते पुत्तर 3 सालें दा होई गेआ।" पार्वती दा बीपी चढ़ी, नारद अग्ग लाइयै ते गेआ नट्ठी। नारद दा कम्म ऐ, जित्थै 2 मिंट रुकना, उत्थै लड़ाई पाई जानी। नारद ते गेआ नट्ठी, पार्वती दा बीपी गेआ चढ़ी। ते घर आह्ली मी ते शिव जी दा पुत्तर कि'यां होई? पार्वती रुस्सियै ते कोप भवन च चली गेई। पैह्ले लोक मकान बनांदे हे ना, ते इक कमरा लड़ने आह्ला बनांदे हे। तुसें दिक्खेआ निं ऐ, माता ककेई कोप भवन च गेई, मतलब लड़ने आह्ला कमरा, दोई जीवियें दा मन जिसलै लड़ने गी करदा ते कमरा बंद करियै लड़दे। भई बच्चें उप्पर साढ़ी लड़ाई दा असर निं होवे। अजकल सरेआम लाबी दे विच दैह् बज्जे गाली गलोच ते ओह् बच्चे बी फिर आखदे इज्जत निं करदे। एह् रोज कंजर लड़दे ते असें की लोड़ ऐ इं'दी इज्जत करियै? तां ओह् स्याने हे लोक, ओह् कमरा गै सैपरेट रखदे हे भई लड़ने वास्तै। पार्वती कोप भवन च चली गेई ते जिसलै समझ लैना कोप भवन च पत्नी गेई ऐ, उस दिन पति सेही करी जंदा कि अज्ज मूड खराब ऐ। महाराज जी, पार्वती कोप भवन च चली गेई, शंकर भगवान आए, नंदी गी पुच्छा दे, "नंदी, तेरी माता कुत्थै ऐ?" आखदा, "महाराज, अज्ज ओह् सवेरे दा मूड खराब ऐ, अज्ज निं सामने जाएओ।" शिव जी आखा दा, "नंदी, जिसलै मैं घरा गेआ, पार्वती ने मेरी आरती कीती, मिगी लड्डुएं दा भोग लाया, मेरी पूजा कीती, ते पिच्छों मूड खराब कि'यां होई गेआ? नंदी, इक गल्ल दस्स, कोई घर आया ते नहीं?" आखला, "महाराज जी, नारद आए हे।" आखला, "हो, ताइयें कम्म खराब ऐ। नारद आया होना, ताइयें कम्म खराब ऐ। एह् नारद गै करी गेआ कम्म।" शिव जी अंदर गे, आखन लगे, "गौरा, पार्वती।" पार्वती नहीं बोला दी। "गौरा, दरवाजा खोल, गौरा, दरवाजा खोल।" गौरा दरवाजा नहीं खोला दी। जिसलै दिक्खेआ ते पार्वती गुस्से दे विच चंडी रूप धारण कीता, काली रूप धारण कर लिया पार्वती ने। उन्नै आखेआ, "इक गल्ल दस्सो, तुसें मेरे कन्नै धोखा कीता, कपट कीता, पत्नी मी, ते थुआड़ा पुत्तर कि'यां होई गेआ 3 सालें दा? पैह्ले दस्सो, जवाब देओ।" उन्नै आखेआ, "पार्वती, शांत रहो, शांत रहो, मैं कथा सनाना।" शिव जी आखा दे, "पार्वती, चेता कर, तुगी श्राप है, मेरे अंश च तेरे पुत्र नहीं होई सकदा है, लग्गे दा नहीं श्राप, तुगी भुल्ली गेदी गल्ल, सुन ते सही पैह्ले।" यकदम गुस्से च नहीं होई जाना चाहिदा, पैह्ले गल्ल धरोइयै सुननी भी चाहिदी। शिव जी ने आखेआ, "तुगी श्राप लग्गे दा कि नहीं लग्गे दा कि मेरे अंश च तेरे पुत्र नहीं होई सकदा? दुर्वासा ने श्राप दित्ते दा?" आखदे, "हां, दित्ते दा ते है।" ते फिर उन्नै आखेआ, इस मौके तारकासुर ने हाहाकार मचाई दिया संसार च। पूजा पाठ, यज्ञ, हवन सब बंद होई गे न, सृष्टि दा संचालन बंद होआ दा। पार्वती, इस करियै मैं तेरे कोल उट्ठियै तां गेआ हा कि संसार गी मेरे पुत्र दी जरूरत है, क्योंकि ओह्दी मौत गै मेरे पुत्र हत्थें होनी। एह् कथा। बाकी पार्वती, ओह् पुत्र ओह् तेरा गै ऐ, कुसा दा थोड़े ऐ। पार्वती खुश होई गेई। पार्वती आखन लगी, "प्रभु, माफ करेओ, हून मिगी उस पुत्रा दे दर्शन कराओ, कुत्थै ऐ? मी पुत्रा दे दर्शन करने।" शिव जी ते पार्वती उसलै सत्तें ऋषियें दी पत्नियें कोल गे। अग्गें कार्तिकेय 3 सालें दा खेला दा, खेला दा। पार्वती ने चुक्केआ, गोदी च पाया, अपने आप दुद्ध बगना शुरू होई गेआ। माता पार्वती ने कार्तिकेय गी दुद्ध पलाया, बड़ा लाड प्यार कीता। फिर माता पार्वती आखन लगी, "मी अपने बच्चे दा जन्मदिन मनाना, मी अपने बच्चे दा जन्मदिन मनाना।" पार्वती आखन लगी, "जन्मदिन मी गंगा दे किनारे मनाना।" शिव जी ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, पूरा बंदोबस्त होई गेआ।" शिव जी महाराज, सारे देवी देवते आए जन्मदिन मनाने लेई। ते माता पार्वती ने गोदी च बड्डे पुत्तरा गी पाए दा। जन्मदिन उप्पर तुसें पता केह् होंदा? नच्चना, गाना। गंधर्व नच्चा दे हे, गा दे हे। इक हुहू नां दा गंधर्व है, ओह् मोर बनियै ते नच्चा दा हा। मोर बनी बनियै ते इ'यां पाला पा दा हा। ते कार्तिकेय बच्चा हा ना, एह् मोरा गी फड़न गेआ फटोफट। जिसलै मोरा गी फड़न गेआ ते ओह् मोर बनियै नच्चा दा हा। फिर जिसलै जन्मदिन उप्पर केह् दिंदे? गिफ्ट दिंदे लोक। बच्चे दे जन्मदिन गिफ्ट दिंदे, कुसै ने कुछ दित्ता, कुसै ने कुछ दित्ता। पार्वती आखन लगी, "बच्चू, मी तेरी मां, मैं मी तुगी गिफ्ट देना, मंग जो कुछ तेरे पसंद ऐ।" कार्तिकेय आखा दा, "मां, मिगी मोर चाहिदा, एह् जेह्ड़ा मोर ऐ ना, मिगी चाहिदा।" ते ओह् मोर बनियै नच्चा दा हा, हुहू नां दा गंधर्व। पार्वती ने उस्सै मौके गंगा जल लेआ, ओह्दे उप्पर इ'यां सिट्ट कराई ते ओह् मोर बनी गेआ। इस करियै कार्तिकेय दी सवारी कैह्दी ऐ? मोरा दी। एह् मोर पार्वती ने गिफ्ट दित्ते दा अपने बच्चे गी। कार्तिकेय दी सवारी कैह्दी ऐ? मोर दी। फिर कार्तिकेय मोर उप्पर बेहियै तारकासुर गी मारेआ। एह् शिव जी दे बड्डे पुत्तरा दी कथा ऐ। कल तुसेंगी गौरा दे निक्के पुत्तर दी कथा सनागे, गणेश दी। अजें शार्टकट सनाई ऐ, बड़ी लंबी ही, टैम बड़ा होई गेआ। हून शिव जी दी बरात दा, हून ब्याह होना शिव जी दा, चिर बड़ा होई गेआ, जल्दी जल्दी बरात आवा दी ऐ। तुसें ब्याह दिक्खना शिव पार्वती दा, जयमाला होनी, जि'यां ब्याह च जयमाला होंदी, पंडित जी मंत्र बोलङन, तुसें बेहियै दिक्खना सब कुछ। पूरा ब्याह जेह्ड़ा बेहियै दिक्खना, पंडित जी मंत्र बोलङन, समझी लैओ कि शिव जी दा ब्याह जिन्नै दिक्खे दा होवे ना, जिंदगी दे विच ओह्दे घर कोई भी ब्याह होवे ते ओह्दे च विघ्न नहीं औंदा। जिन्नै शिव जी दा ब्याह दिक्खे दा, उ'नें लोकें दे घरें ब्याहें च विघ्न नहीं औंदे। इस करियै तुसें मजे कन्नै ब्याह दिक्खना। और जयमाला पौनी ऐ, पंडित जी ब्याह करवाङन, ओह्दे बाद फिर आरती करगे। आरती दे बाद तुसें, ब्याह दे बाद केह् होंदा? पार्टी, खाना पीना, डिनर लंच, ओह् अग्गें रेडी होई ऐ शिव जी दी किरपा कन्नै, ओह् खाना। कल तुसें गणेश दे जन्म दी कथा सनागे। देवता, सूर्यो देवता, चंद्रमा देवता, ऋषभो देवता, रुद्रा देवता, अदित्या देवता, मरुतो देवता, शान्तिरन्तरिक्षं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः, शान्तिरोषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्तिः, विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः, सर्वं शान्तिः, शान्तिरेव शान्तिः, सा मा शान्तिरेधि। ॐ नमः शम्भवाय च मयो ब्रह्माय च नमः, शङ्कराय च महेश्वराय च नमः, शिवाय च शिवतराय च। बेहियै दिक्खो ना, फिर ब्याह दा मजा लैओ। इ'यां खड़े होइयै बाकी आह्ले दिक्खियै बेही जाओ, जित्थै जित्थै बेही जाओ। पंडित जी मंत्र बोला दे, ओह् सुनो। हैं? भाई, जयमाला पौनी ऐ, फिर तुसें सगन देना, कनोल देना। हां, तो फिर उ'नें नच्ची लैओ। गंगा सिंधु सरस्वती जमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्रतनया चरमंडली वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्रसहिता कुर्वन्तु वो मंगलम्। ॐ मंगलं भगवान् विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। हरिः ॐ। जैनेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे सत्याः सन्ति देवाः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ भवानीशङ्कराभ्यां नमः। वरमाला करें। ॐ शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्षाय मङ्गलाय तनो हरि। बोलिए शंकर भगवान की, पार्वती मैया की जय हो, जय हो, जय हो, जय कन्हैया लाल की जय, गौरा मैया, जय शिव भोले की। आप करेंगे शंकर भगवान की। ॐ इदमं हविः सुदशतिरघुं सर्वगणगुं ससरि आत्मसनि प्रयासनि पशुसंयोगसन्नभयसनि अग्निः क्षयं बहुला मे बलोत्पन्नं मयोरेतो अस्मात्सु दत्त। मन्त्रपुष्पाञ्जलिः। ॐ चैनेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे सत्याः सन्ति देवाः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। सुभगाय च विद्महे कमलनाभाय धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ भगवती साम्ब सदाशिवाय नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। हून पैह्ले आरती करी लैओ। अज्ज साक्षात शिव गौरा दी आरती सामने करनी। आरती दे बाद गै तुसें जेह्ड़ा कोई तमोल देना ऐ, भांडरा करना, बाद च करेओ, कन्नै नच्ची लैओ, कन्नै तमोल देओ। हां? हां? अपनी अपनी जगह पर अग्गें कोई नहीं आवे। अज्ज समझी लैओ कि साक्षात आरती होआ दी ऐ शिव गौरा दी। बैठी, बैठी, बैठी। शिव और पार्वती दा रूप दिक्खना ऐ। आरती दे बाद जितने जिन्ने भी कोई मत्था टेकना होवे, इत्थै आएओ, आरती करी लैओ। ओम जय शिव ओंकारा। बोले हरि शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। हरदा केदारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राधे। बोले पंचानन राधे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साधे। ओम हर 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 महादेव। द्विभुज चार चतुर्भुज। दशभुज ते सोहे। बोले दशभुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला। वनमाला धारी। बोले वनमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। पीताम्बर। पीताम्बर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। लोकादिक संगे। ओम हर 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 महादेव। मैं सृष्ट कमंडल। चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता जग हरता। यज्ञ करता जग हरता। यज्ञ पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानत अविवेका। बोले जानत अविवेका। प्रणव अक्षर ते माते। ओम अक्षर ते माते। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, बोले जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। अणवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोल जय शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। हरदा केदारा। ओम हर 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 महादेव। त्वमेव माता। पिता त्वमेव। त्वमेव बन्धु। सखा त्वमेव।